डंडी ल धर के। अब सीट पूरा फुल हो जाथे, त बीच ल धर के नहीं खड़े होथे वो बस में, त एक झन कतका फीजे रथे, एक झन नान चन ठेमना, अउ लस ले ब्रेक मारथे, ब्रेकर में नहीं, वो ठेमना ईच में झपा जाथे। कइसे? 1 मिनट के हमन बदबू ल नहीं सह सकन, है नी? त शरीर का 8 दिन ले नहीं रहिथे, माईलोगन ला राखी कोनो, त माता मन लक्ष्मी के स्वरूप हो, अउ स्वच्छता ला अपनाओ। बिना स्नान करे तो रसोई कुरिया म जानाच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रात तो चाहा पिए बर मरत थे बिहनिया ले। अइन हम पीबो तब हमला बने लागही दई। हमला धकर धकर लागत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, कम से कम अपन हाथ ला बनाओ, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, महल हे ते खंडहर बना दे, तो लक्ष्मी मान के नाने हे तब बहू बेटी नावा आथे तब कलश राखे रथे, कलश। कलश नी उंडा हे तुमन। नावा कलश, है नी? कलश राखे रथे, ले बेटी, एला उंडा दे के। जीवन में एक घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे बेटा। वो बना के आथे, ते नी उंडाए, वो तो उंडा डारे हो, के घर ला उंडाही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये बात हे दादा, त लक्ष्मी माने हे, कम से कम लक्ष्मी जइसे कर्म करो। कई झन बहू बेटी ल देखे ना मन, अई सगा हे बेटी, रांध दार नहीं, अउ अब लेन मा पूर जाही, खंग जाही, त रांध दूं। पांच झन बर रांधे ते 10 झन ल पूर जाथे। अब ओकरो बर बांच, अई खंगिस का या? नहीं खंगे मां बांचे। कइसे? काबर लक्ष्मी ना, ओकर मन में संतोष हे। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। जेकर मन में संतोष हे ना, प्राप्त हे तेला पर्याप्त समझ गे, त समझ गे ओकर जीवन में संतोष धन आना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दरिद्र गरीबी ल नहीं कहा। कइसे? दरिद्र कोन ल कथे? कतको धन हे तब ले ओकर दरिद्री जात नहीं। अउ आ जाती, अउ आ जाती, वही तो दरिद्री हे। कइसे? जो प्राप्त हे वही पर्याप्त समझ गे, त समझ जाओ ओकर जीवन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के आराधना करत हे तारा अउ मंदोदरी, अउ शिव जी ले कई अनेक प्रकार के वर देवइया हे भोलेनाथ महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मांग ले, अवघड़ दानी कथे ओला। हव, अउ तोर भाग में मांगे ल जान देता। इहां कतको पुजारी हे, लेकिन मांगे ल नहीं जाने ओमन वरदान। कइसे? सब बोल बम जात रहेगा, सावन के महीना हे, है नी? ओ छोकरी, छोकरा, डोकरी, डोकरा, सब बोल बम जात। अउ कैलाश ले पार्वती अउ शिव जी देखत रहे मृत्यु लोक ला। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। अइसे सब ला हाथ ला टांगना हे, जे नी टांगे तेला भक ले देवल। उधार जा, एक तो ना फोहा का काबे कही। अब हाथ ला टांगो दाई ददा, तहु मन बल करव ददा, ये मन हिट गही नहीं। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ सब बोल बम जात रहा, पार्वती कथे, देख तो मोर बेटा मन कतना सुंदर बोल बम आत हे वो। शिव जी कहे लगे, पार्वती, ये सबो झन भगत नहीं होय। कइसे? कई झन चप्पल चोराए ला आत हे, है नी? कई झन रैचुली झूले ला आत हे, कई झन मन गांजा पिए ला आत हे। कइसे करबे? कई प्रकार के भगत ही। अब ते उसने कथा भोलेनाथ, कतक सुंदर बेटी बेटा मन सब दर्शन करे ला आत हे, तोर ऊपर जल अभिषेक करे ला आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहिथे नहीं जानस पार्वती, ये कलयुग में कइसे कइसे आदमी हे ते। कइसे? हव। मैं जानत हंव, केहे लग जथे, जब होथे तब उसने कथस। अइसे किहिस त चार झन जात रहय, डोकरी डोकरा, 80 साल के डोकरी होगे। कइसे? 85 साल के डोकरा, अउ ओकर बेटा बहू मन ओला बोल बम लानत रहय। कम से कम दूसरा ल नी देबे, नी देबे, ए दे मन ला वरदान दे दे वो। हैं? रेंगे ल नी सकत हे बरोबर, ते मन ला बोल बम लानत हे। एकर बेटा बहू मन घलोक जोरदार हे। अब ए डोकरी डोकरा मन घलोक, अरे एकर भागे म नइ हे वरदान वो, त काला दूं? कइसे नी रही? देबे ते नी रही। अइसे किहिस, ले सांझ के जाबो उंकरे घर के। अब बोल बम ले वापस होइन, त सांझ के शिव जी अउ पार्वती उही डोकरी डोकरा घर चल दिन गा। शंकर जी ल देखिन त तो डंडा सरन गिर गे। तोर बोल बम गे रहेन प्रभु, अब ओकरे सेती त आए हन तुंहर घर। बइठिन, हाँ, तीन वरदान दूहूं, तीन वरदान में। अब तीन वरदान में का मांगहू, तेला मांग लेव। डोकरी अघवा गे गा, 80 साल के डोकरी। देखत तो हस बबा, मोर गोड़ हाथ सरी कोचरा गे, रेंगे बुले नी सकंव। हाँ, पार्वती कहत हे, कहीं बने मुक्ति मांगही दई कहा। शिव जी कहे रहय, देखबे मन कइसे वरदान मांगही तेला। कइसे? डोकरी कहत, 80 साल के मैं रेंगे बुले नी सकंव बबा। शंकर जी सउहत आहे, पार्वती आहे, अउ आदमी तृष्णा ल देख कइसे मांगथे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेंगे बुले नी सकंव, गोड़ हाथ अब्बड़ पिराथे बबा, रात भर नींद नी परे, कइसे करंव? त वरदान दे बर तो आय हंव दई, का मांगबे त मांग ले। त एक काम कर बबा, वरदान दे बर आय हस ना? हाँ। त पहला वरदान में मोला 80 साल के डोकरी हंव तेला 16 साल के छोकरी बना दे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के छोकरी बना दे। शंकर जी कथे तथास्तु, जा। 80 साल के डोकरी 16 साल के छोकरी बन गे। झम झम रेंगत हे, वो डोकरी 16 साल के बनिस हे, डोकरा के दिमाग खराब हो गे। अरे, ये 80 साल के डोकरी मरे के लइक हो गे रहिस, वो छोकरी बन गे रे। महूं ल वरदान दे महाराज कि। पार्वती कथे, यहू छोकरा मांगही दई, मैं छोकरा बन जांव कहिके यहू कही, अइसे कहत, वो तो डोकरा के दिमाग खराब रहय। कइसे? शिव जी कथे, तहू मांग ले न बबा। कथे, एक काम कर महाराज, पहला वरदान में मोर डोकरी 80 साल के रहिस हे, तेला 16 साल के बना दे। कथे, हव। दूसरा वरदान मांगत हंव, हव, ये छोकरी बने हे, तेला कुतरी बना दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा के दिमाग खराब हो गे, एला कुतरी बना दे, कुतरी बन गे। हे, करत जीभ ल लमा हे दौड़त। ओला देख डारिस ओकर बेटा ह गा। बेटा ह गा, भाई, माता हे वो। अब माता बने रहिस, छोकरी सुंदर हो रहिस हे, अब कुतरी बन गे। बेटा दौड़त आगे, भोलेनाथ, महूं ल वरदान दे कथे। अब तीन वरदान दूहूं कहे रहेंव जी, हे नी? दू वरदान हो गे, एक वरदान में तोर दई छोकरी बनिस, दूसरा वरदान में तोर ददा ओला कुतरी बना दिस। अब एक वरदान अउ बांचे हे, कइसे मांगबे तेला मांग। अइसे किहिस, अउ का मांगहूं महाराज? कइसे? हमर दई जइसने रहिस तइसने चउ बना दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 80 साल के 80 साल डोकरी बन गे, त शंकर जी अउ पार्वती सउहत गे रिहिस ओकर घर में, तब ले ओला वरदान मांगे ल आइस, ज्यों के त्यों हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल इही म हमन भुलाए हन, भगवान सब जगह हे, कहाँ नहीं हे भगवान? तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। जेकर राम कथा होथे, भगवान के, हाँ, कथा होथे, ओकर सकल तीर्थ के निवास हो जाथे। तोला कुंभ मेला जाए के जरूरत नहीं, उहाँ भगदड़ होथे, मरत हे आदमी। तग, कई झन ल खून दिन, कतको मर गे, कई झन पुलिस वाला मर गे, ओकर कोई गिनती नहीं हो। हव, ते सुते रहे, तोर सेती जी खून दिन। कइसे? ये सब बात हे बाबा। एकरे सेती सियान मन कथे, देखव, हे नी? हव, घर में नांग देव, भिंभोरा पूजे ल जात हते, तीर्थ यात्रा मत जाव कहिके नहीं कहंव गा, ओकर महत्व हे, लेकिन समय देख के जा। अतका आदमी हो गे हे, त उहाँ जगह नहीं हे, इहाँ जाके कइसे करबे? हे नी? अउ लोग लइका कोई रोल नहीं हे, मैं बता देथंव। हाँ, भगवान सब जगह निवास हे, इनके जे जगह कथा होथे, ओकर सकल तीर्थ के निवास हो जाथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। वो कुंभ मेला इनके आहे अभी बरबसपुर में। तोर मन में प्रतिज्ञा कर, तोर मन में संकल्प ले, मैं कुंभ स्नान करत हंव, कबे कुंभ के पुण्य मिलही, हे नी? हाँ, अयोध्यापुरी में हंव कबे त अयोध्या पुण्य, जगन्नाथ में हंव कबे जगन्नाथ के पुण्य। कइसे? जो इच्छा करिहैं मन माही। इच्छा करबे तेला भगवान पूरा करथे, अउ पूरा होथे, तब आदमी भगवान के शरण में हे जी। नइ तो नियति से आदमी जात बड़ा चतरा जात, मैं बतात हँव, बिना फायदा कोई काम नइ करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी घलोक प्रकट होगे नी, तब ले आदमी वरदान मांगे नइ हे। तो एक चीज के मांग मत करो भगवान करा, भगवान कर मांगना हे ना, हाँ, त प्रभु ते जानत हस, ते जनम देवइया, मोर परिवार सुखी रहय। हाँ, लांघन जगा जरूर, लेकिन सुता झन लांघन महाराज। साईं इतना दीजिए, अउ जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, अउ साधु भूखा ना जाय। कोनो अतिथि आगे, ते कम से कम एक मुठा भोजन ला पा के जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका हमला बना के राख, अउ अभी कोई गरीब नइ हे जी। भगवान के दया से पहिली अब्बड़ भूखमरी रहिस हे, लेकिन अब कोनो हे भूखमरी? कइसे? सब ला दाता बना दिस भगवान। अउ कोई भिक्षुक आ जात हे, त बिल्कुल ओला दे दे, अपन आप में गर्व महसूस करो, हे भगवान, हमला देख लइक बनाए हे, तब हमर कर कोनो मांगे ला। आजकल हमन ह कोनो आथे, तेला गारी देथन, भिक्षाम देहि मातरम, तोर ददा भर दे। जांगर ल बोहे हे, अरे भाई, भगवान ओला उसनेच बनाए हे, मंगइया च बना दे, तोला दाता बनाए हे। देख लइक हे तब तोर घर में आए हे। अरे कुछ न कुछ दे दो। एक झन माता उसने घुसिया गे गा, लिपत रहय गोबर में, पचघुच्चा, पहिली कहाँ टाइल्स वाइल्स, अब तो टाइल्स में लिपबे त मरे बर हे त लिप गोबर में, टाइल्स ला थोरे लिपबे रे बाबा। छलन के गिरबे, इहाँ ले उहाँ फेंकाबे। कइसे? अउ पहिली अंगना दुवार ला रोज लिपे माता मन। बिहनिया ले उठे, चूल्हा चुकी लिपत लिपत अंगना दुवार सब ला लिप डारे। गोबर घोरे हे, सूती चेंदरा, अउ एक झन माता लिपत हे, अउ लिपत लिपत अइसे पचघुच्चा लिपत लिपत आत हे। अउ उही डहर ले एक झन मंगइया ह गा, त गा, चें-कों रे-कों कहे, त श्री राम जय राम, जय जय राम। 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 चें-कों रे-कों, चें-कों, चिकारा बाजत हे। अउ चिकारा बाजत रहय तेला देखिस, ये माता लिपत रहय ते ह। साधु सिद्ध पुरुष हे वो, भिक्षाम देहि मातरम। जे पाथे ते आथे मांगे ला, रोज धुरकी धर धर, उधार नइ जाव। ये आँखी ल मुंदे हे बिचारा, भिक्षाम देहि, चें-कों रे-कों, तोर ददा भर दे हे कि तो महात्मा ल का मतलब हे, हे नी? चें-कों रे-कों, फेर किहिस वो, भिक्षाम देहि मातरम। घेरी बेरी भिक्षा कथस, वो लिपत रहय तिही म फेंक के मार दिस गा। पोतना म साधु ला, फद ले चटक गे छाती म साधु के। साधु आँखी मुंदे रहिथे, बट ले देखिस, रब ले झोंकिस ओ पोता ला, हे नी? अब पोतना ल झोंकिस हे, तब कहे लगे, "वाह भगवान, आन दिन काकरो घर जांव ते दार चाउर दे ते खिचरी बना दे, दूध दही दे ते तोला भोग लगा दे।" कइसे? हाँ, आज पोता मिले हे, हे नी? हाँ, खुश होगे, हाँसे लगे साधु, कइसे कइसे भगत हे दान करइया, हे नी? दुनिया में ये पोता ल फेंक के मार दिस। अच्छा करे दाई, पोता दे दे, जाई दिन के आते तोर घर में पोता आही किहिस। ओ साधु, मोला पोता दान करे हस, तोर घर में दिन के आत ले पोता आही किहिस, अउ हाँसत ले चल दिस, डोकरी मारे रहय ते तीजरा झकोर दिस। हई, एला मारे होते मोला वहा नाती नतरा के आशीर्वाद देथे दाई। साधु हाँसत ले गिस, ओ सूती चेंदरा हे दादा, गऊ माता के गोबर में लेपन हो रहय, ओला धो दिस कहाँ? गंगा में। अउ धोइस हे, सुखो दिस, अउ एक ठन धागा ल निकाल के ओला बत्ती बना दिस। अब बत्ती बना के भगवान के मंदिर में जोत जला, प्रभु, आ दान में ही मिले हे। आन दिन दार चाउर मिले तोला भोग लगांव, आ दान में हा, ए फरिया मिले हे, कइसे करंव? एला जोत बना के जला देथंव, अब मोला दान में मिली त मैं कहि पारे हंव, जा तोला पोता मिलही कहिके मोर बानी ल सफल कर देबे प्रभु। ये अब वो चेंदरा के जोत जला दिस ओ, तब जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए दीपक जला दिस गा भगवान के दरबार में। ये दे, हे नी, दिया जला दे हे। उही दिन के आत ले सुंदर ओकर घर नाती नतरा आगे, साधु पहुंचिस उही समय में। चें को रे को कहे, भिक्षाम देहि माता राम। देखिस ओ डोकरी दौड़त ओकर नाती ल धर के आइस गा, अउ चरण में सुता दिस, गुरुजी, ये तोरे कृपा ए। हाँ, एक दिन तोला पोता म फेंक के मारे, अउ ते क्रोध नी होय, जा तोर घर पोता आ जाही कहिके। कइसे? आ तोर आशीर्वाद से मोर घर पोता आगे प्रभु। ता एक बोरी HMT चाउर दे दिस। मन में संतोष राखा, जो भी देथे नी वो चीज ला, हाँ, स्वीकार करो, भगवान के देन। हमर गुरु जी कहा, देखो बेटा, दुनिया में घूमत हो ना, त सबो जगह सम्मान नी मिले जी। कोनो अपमान करइया घलोक भगत मिल जाथे, वो अपमान करत तहू भगत हे भगवान। कइसे? अपमान ला घलोक सम्मान कहिके समझ जाबे ना, तब दुनिया में चलबे। ये दे। हाँ, तो भगवान के कृपा हे वो। हाँ, वो अपमान करत हे, ततका जुवार तहू भिड़ गे नी, त फेर तोर अउ ओकर में का अंतर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान एक दिन ओला झुकाही, तोर अपमान करत तेला, तोर सम्मान करना पड़ही ओला। ते ओकर भरोसा म रह, वो तोर अपमान नी करे, भगवान के अपमान करत हे। हाँ, अब भगवान के अपमान करबे तेला एक घांव भगवान सहि जाही, लेकिन भगत के अपमान करबे तेला, ओला नी सहे ददा, ओकर सजा ल भगवान दिही, तोला करे से कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंदोदरी माता जइसे निकले हे, एती त रात भर एमन सुते नी रहय, मर्डर करे हे ते मन। रावण आथे, अरे, वो बेंदरा कहाँ कहाँ आगे, वो कन्या ल मैं लाने रहितेंव। अब फेर भ्रमण करत आथे पुष्पक यान। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया। मोहित हो आया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। रावण देख डारिस मंदोदरी ल, कथे, अरे, आज वो बानर नहीं आय, आज ये कन्या ल मैं लेगहूं कहिके ये पूजा करके निकले हे, तेला टाप ले धरिस अउ चढ़ा लिस पुष्पक यान। अला ला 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 कहे, हे नी? मंदोदरी कथे, छोड़, छोड़, अउ काला छोड़ही। ता चढ़ा लिस अउ लेगत हे रावण कहाँ? लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मंदोदरी सुने रहा, कइसे? मैं गर्भवती हूँ दाई, अउ अगर ये रावण जान डारही, तब बड़ा दुष्ट हे, मोला जियत काट दिही, कइसे करंव? त सुने रहा रावण के अट्टहास में गर्भपात हो जाथे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण हाँसथे नी, तेमे गर्भपात हो जाथे, कइसे करंव? ये तब मंदोदरी कहे लगे, महाराज, आपके बारे में संत महात्मा मन बताय हे, हे नी? चलत दसानन डोलत यवनी, आप रेंगथो त वहाँ धरती डोलथे, अट्टहास करथो त वहाँ पर्वत भसक जाथे। अरे, शंका है क्या? अइसे किहिस गा। हाँसे बर हाँसबे महाराज, लेकिन ये अधर में झन हाँस, हम गिर जबो दाई। त कइसे? गंगा के टाप में उतार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्पक यान गंगा के टाप में उतार दिस अउ उतरिस त मंदोदरी माता छाती भर पानी में प्रवेश कर लिस गंगा में। रावण हाँसे लग गे, अरे मंदोदरी, तोला अतका डर हो गे हे मोर अट्टहास से, वाह, धरती हालथे कथे महाराज, हम पानी में रबो दाई। काबर? गर्भवती हे ना, अउ गर्भपात हो जही, रावण जान डारही, उही कर काट दिही। अउ गंगा म गर्भपात होही, बहे जही। हाँ, रावण ला जानकारी नइ होही। यहाँ मंदोदरी मैया उही गंगा म प्रवेश कर ली। त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। जइसे रावण अट्टहास करिस नी, त सही माता मंदोदरी गर्भपात हो गे, अउ गर्भ, हाँ, बोहाय लग गे गंगा में। हाँ, माता मंदोदरी हाथ जोड़िस, माँ, तोला जगत तारनी कथे, ये पिंड बहात तेकर रक्षा कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी स्नान करिस, अउ स्नान करके रावण सन में लंकापुरी चले लग गे। अउ गंगा में कच्चा पिंड बहाते बहाते आत रहय गा, त तरी घाट में साधु मन नहात, कते साधु मन? जे मंदोदरी के पालन पोषण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साधु मन स्नान करत रहय। देखो, गंगा जगत पावनी, कइसे? हाँ, अउ प्रणाम करके नहाव, चाहे बोरिंग में, कुआं में, तरिया में, टंकी के पानी में, गंगा तोय का, हे गंगा मैया के पाँव परो नहा, अउ बिना पाँव परे जझरंग तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। अब ये दई ये ददा, पाँव नी परबे, सजा नी भोगबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करके स्नान कराव। हव, अब माता मन अब्बड़ जुवार ले नहात हव, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अब माता मन आधा घंटा के 2 घंटा लगे, काबर? एड़ी रगड़, सी सी कही, वो पचरी छमना उखड़ जाय। नहानी खोली 250 दर्जा आथे, कइसे लगवा रहे जी? कति एड़ी भर म सकबे, तोर ददा ल बाँची वह दर्रा पथरा टोड़का पोछा रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़। अउ इही मन सके हमर खर्री ओदर। त गा, एको कनी लगड़े बिना एकर जी नी जुड़ा। त तो लइका मन नी नहाय गा, एकर मन करा। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते हा। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रहिथे नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी सी कथे, छोड़ ना वो छोड़। अउ कहीं छोड़ पारे, त साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कइसे? कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन। नहाथो त सी सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे। अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। हे नी? श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक गे। उहल धारदार पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखिया हम जमा दे। लिपे लागही ना, त सीताराम बोल रे कबे तो खूंट हस हो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे, चाहा बन गे वो, वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके ली जाय बखरी दा, त कइसे वो लिपत ती कर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही जूठा पोतनी में अंगना द्वार चूल्हा चुकी हो देवता पल्ला भाग। पच पच ले थूक के रे, लिपे ते में देवता रही जी। त गा, सुरहीना गइया के गोबर मंगाई। सुरहीना गइया के गोबर मंगाई। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई हो माया मोर। कइसे? नशा से मुक्ति पाव। हाँ, जीवन में आजकल उही चीज बढ़ गे, हर चीज ला देखबे त नशा में अग्रसर हे। हव, माता मन मंजन, त कोरोना काल में कई झन दाई मन, मोर जी छूटे सही लागत हे बहिनी। एको खुराक होई, नहीं हे बहिनी, नहीं। 200 में ले ते तोरा थोरे दे दिही बाबा। 200 मंजन ले हे गा कोरोना काल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी घासे बर दे दे, मोर नी पचत हे, पेट ह फूलत हे। कइसे? अब नहीं छे बहिनी, मोरे बर नहीं हे रे, तोला काला दूं। कइसे? 200 में ले ते तोर पेट फूले, कहीं फूले। कोन दी नशा म अतका व्यस्त हे आदमी। हव, छोकरा मन टूरा मन ला देखबे, अइसे हलात रथे, अइसे। एक दिन अइसे करत रहा एक झन, मैं कथों कहीं पिरात हे जी, नहीं, हलात हूँ कथे। तीन चार ठन ल अइसे मिलही हलही अउ डारही। हाँ, ओकर मुंह देखबे त कहाँ कहाँ देखे हो राजा रहा के। वो तो दांत में खैरी रथे गा, रापा म खड़ो होबे त नहीं निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे। 4 साल हो गे बाबा, छोकरी नहीं मिलत हे कथे। अउ गुटखा खाबे। अउ कई प्रकार के नशा हे, गुटखा के बात नहीं हे। कइसे? अउ गुटखा ल खाई त सबो ल पीही। ये चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन घलो कुछ नहीं, बोजे रथे मंजन ल। नावा बहुत निकाला होगे। हमर छुरा राज में करकरा गांव हे गा, मरार बस्ती हे, पटेल। अब बकरी वाला हे, बारी बकरी हे, नावा बहू आइस। अब ले वो बहुरिया रांधबे तेहा, हमन जात हन, तोर ससुर आही तेला खाय ल दे देबे। अब घर में कोनो नहीं हे, कहिके वो मंजन ल जमाय रहा बिचारी। बोजे, ओतकी जुवार ओकर ससुर आ गे। हाँ, देवो बासी माता राम के। किहिस वो। वो बोजे हे ते। अब भाई त एकर हाथ मुंह धोत ले अपनो मुंह कान ल नी धो डारतिस गा, त बोजे छे दुखही। अब बासी ल धर के आइस। हाँ। अउ डोकरा कर जइसे बासी ल मढ़ात रहय, का साग ए दई किहिस वो। त मुंह कबे त थोरे समझही वो। कइसे? एक घांव मुंह चल गे। अब का साग ए कहात हे तब तोला त बोले चला लागही का? अइसे नीरत रहय बासी ल धर के, आलू ए किहिस वो, लदलद ले मंजन ह गिर गे बासी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ससुर अइसे देखथे ते, चल, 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 हमर घर के लइक नहीं हे ते। ते पहिली दिन ले गोला गिरात हस। कइसे? त दूसरा दिन के का ठिकाना? देख, वो नावा बहुरिया के निकाला होगे, काबर? वो 2 रुपया के मंजन के सेती। त जीवन ल बर्बाद मत करव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े समस्या नशा हे। अउ आजकल उही म जीवन बिगड़त हे, वंश आगे नहीं बढ़त हे। शराबी होगे, जुआरी होगे, गांजा पियत हे, गुटखा खात हे, मंजन करत हे, अतना नशा हे, संभाली शरीर गा। कइसे? नशा खून में पानी होगे, हे नी? कन्हो डाहर ले लड़की मिली गे, अब मिल गे त वंश आगे नहीं बढ़त हे। वो बहू ल गारी देथे, सास, कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही, सब घर के नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं नहीं, वो बहू ल गारी झन दे, तो टूरा जरहा हे। मैं सोझ गोठियात हंव, मैं समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पेड़े के ठिकाना नहीं हे त फल फूल के ठिकाना रही गा? कइसे? त कम से कम तोर बर प्रेम नहीं हे जीवन के, त अपन वंश ला आगे बढ़ाय बर तो सोचव, कम से कम नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही ताना सेती कई झन बहू बेटी के जीवन बिगड़ जात हे। ये पतिच खराब हे त पत्नी का करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे भाई, त जीवन ला ऐनी सुरक्षित रखना हे, वंश ला अच्छा रखना हे, परिवार ला बने बनाना हे, कम से कम ये नशा से मुक्ति पाव। अब इही बर्बाद करत हे भारत ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा होगे नहीं तो भाई भाई नहीं समझे। त गा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ नशा में जीवन व्यस्त हो गे, हे नी? अस्त व्यस्त हो जात हे। तो जीवन ल बनाना हे तो नशा से त्यागव। ये कथा भागवत होथे ना, त कुछ अवगुण ल छोड़ाव भगवान करा। 2 दिन के कथा होथे, त कम से कम अपन मन में संकल्प कर दे, प्रभु, हे नी, ये दे चीज ल मैं छोड़त हंव। कइसे? हर साल कथा होथे, एक ठन अवगुण ल छोड़बे, तोर जीवन, हे नी, सुधर जाही दादा। एकरे बारे अवगुण छोड़े बर कथा होथे। प्रेम से बोल दो, तोला बताए के जरूरत नहीं हे कोनो ला, हे नी? मैं मंजन बोजत रहेंव, तेला छोड़ देंव दीदी, ओला कार बताबे, ओ तो सिखो दिही तोला। भगवान ल बताना हे, दुख ल ना भगवान कर निवारण करव, हे नी? उही जनम दे हे, उही पालन पोषण करइया हे, ये जीवन के ठेका उही ले हे। त भगवान कर बता, त दूसरा ल बताय जाथे। बहू बेटी मन, वहाँ पड़ोसी डोकरी घर रोए ल गे, अइसे अइसे हो गे डोकरी दाई, वो भोभली का करही, अपन मारे मरत हे। 10 जगह बेइज्जती कर दी, लेकिन भगवान ल बताबे तेला कोनो बताथे? मन में संकल्प कर ले, भगवान ल बता दे, अउ जे दिन तोर काम पूरा होना शुरू हो गे ना, समझ जा भगवान के कृपा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, रावण टप ले धरिस मंदोदरी ला, लेगे लग गे, अउ कच्चा पिंड बहात गंगा म आत रहय ना, त साधु मन नहात रहय गंगा में। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। साधु एक झन नहात रहय ना, ओकरे गला म आकर हो गे कच्चा पिंड। देखिस कहे लगे, "अरे, ये काकर कच्चा पिंड हे?" तब तो महात्मा कहे लगे, "देखव, काकरो होय, गंगा म आथे ना, अब गंगा म आथे त पवित्र हे, एक काम करो, एला पकाए बर नी, हाँ, हंडी म बंद कर दव।" काबर? पहिली आईसीयू माईसीयू नी रहिस, उही हंडिया आईसीयू समझ में। बंद कर दीन, अउ बांध दीन, अउ मंत्र अभिमंत्रित करके बांधे हे। अब वो जीव सुरक्षित रहय कहिके ओकर बर जग करत हे महात्मा मन। कइसे? हंडी ल स्थापित कर दीन, ओमे कच्चा पिंड हे, अउ स्वाहा करत रहय, जग करत रहय। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। यहाँ अउ जग करत रहय त रावण के दूत मन टैक्स वसूल करे बर वो मन आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? रावण के दूत मन आत हे टैक्स वसूल करे बर। अरे, हम रावण के दूत हे, साधु मन ला देखिस, ए, ए, साधु मन, कइसे टैक्स देव, हमन रावण के दूत हन। साधु मन कथे, दुनिया दान देथे, तेमे हमन जग हन रे भइया। कइसे? अउ हमन साधु मन का टैक्स देबो? नी देव। अब नइ छे तेला काला दे, स्वाहा करत रहय नी, ओकर हाथ मन ल गोंद दीन चकाचक। नी देस कथे, चकाचक हाथ ल गोंद दीन, अउ हाथ ल गोंद के एक काम करो रे, ये साधु मन के लहू ल टैक्स के रूप में वसूलो, लहू ल निकाल लेव। त कामे धरबो कथे, उही हंडिया म झोंक दीन, जे हंडिया म पिंड रहय, उही हंडिया म साधु मन के हाथ ल गोंद गोंद के लहू मन ल झोंकत हे। साधु मन क्रोध होके, "वाह रे रावण, हे नी, संत महात्मा के रक्त ल टैक्स वसूल करत हस, जा मेरा श्राप हे, ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन श्राप दे दीन दादा, ये नानमुन बात हे नी, श्राप दे दीन रावण। रावण बड़ा अत्याचारी रहिस। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को, बहू बेटिया ना माने। वो कोनो ल माने वाने नहीं हुआ। हाँ, लंकेश, हम लंकेश हैं कहे, बस अतकी ल जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन राक्षसी पना नहीं सुधरत हे ना। ये दे श्राप हे चार ब्रह्म ऋषि के, जाओ तीन जन्म तक राक्षस बनो। त गलत काम करही तब तो राक्षस बनही। वेद पुराण के भले ज्ञाता हे, लेकिन काम ह उल्टा हे दादा। साधु मन अउ श्राप दे दीन कि रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही, जा मेरा श्राप। हंडिया ल धर के आथे गा। साधु मन के रक्त भरे कच्चा पिंड हे ओमे। कइसे? अउ हंडिया ल धर के आइन त रावण कथे, "काय रे? वाह, टैक्स वसूल करे महाराज, शाबास," कहाथे। एक झन कथे, "शाबास नहीं, श्राप मिले।" साधु मन किहिन हे, रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही। रावण खड़े होके, मोर विनाश करे बर लाने हो, जरहा हो। ये साधु मन कथे ते सही हो जाथे। है नी, चार ब्रह्मऋषि श्राप दिस हे, है नी, तो तीन जनम होगे राक्षस बने बर। हाँ, मोला श्राप मिले हे, राक्षस बनत हंव। अब तुमन अउ लानत हो उपरहा, कइसे? त कहाँ लेगन एला महाराज? त एक काम कर, एला जनक के राज में गड़ा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के चेला हे जनक अउ रावण, अउ रावण अउ जनक के नी पटे गा। रावण कथे, एक काम करो, एक दिन शास्त्रार्थ होइस नी, त जनक जी से हार गे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी घलोक संत हे, नानमुन नी होय दादा, है नी? हार गे, हारिस त प्रतिशोध ले बर रावण कथे, हंडिया ला जनक के राज में गड़ा दे, ओकरे विनाश हो जाए। श्राप तोला मिले हे, ओकर विनाश थोरे होय। कइसे? गड़ा दिन दादा उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। जनक के राज में गड़इन हे, समय बीते लग गे। रावण एक दिन अपने अपन क्रोध हो गे। हाँ, मंदोदरी ला हाथ ले एक डहर के बाली धर के तीरे रहे। कइसे? त रावण ह मंदोदरी ले गे अउ तारा ला बाली ले गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू गर्भवती रिहिस बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन रावण अपने अपन क्रोध हो गे, बल जादा रथे नी, ते मन अहंकारी रथे। एको ठन भैंसा गांव में पहिली भैंसा राखे नी, त कई ठन भैंसा मन ह पगलाए रहे, वह कोठा म जाके दूसरा ल मारे। त शेर ले सवा शेर मिलबे करथे का? हाँ, ओकर बर एको झन भिड़े नी। हाँ, तहन अपन भागे। उसने तो हे। कौन क्या कर लेगा, ऐसे कर लेगा, कहात रहे। भाई, सबके व्यवस्था करे भगवान, बड़े बड़े नी बांची ते, ते बांचबे। ताकत रहे का हो, बुद्धि रही तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिमाग के जरूरत। हाँ, हाँ। एक झन राजा रहे गा, अउ राजा रहे तेकर मंत्री पद ह खाली रहे। अब मंत्री राजा ले जादा होशियार रही ते मंत्री रही। अब मंत्री जेकर खराब हो गे त ओकर राज काज ह भट्ठा बइठ गे समाज में। ये है नी? हाँ। मंत्री के पद खाली रहा, तब 3 दिन के समय दिस राजा, देखो, मैं तीन प्रश्न देत हूँ, अब तीन प्रश्न के उत्तर ल देत ही, उही ल मंत्री पद में बइठारबो। त का प्रश्न हे महाराज? गांव भर के सुनत हे। राजा कथे, पहला प्रश्न सुनो, ये आकाश में कितने तारे हैं? ये आकाश में कतका तारा हे, जे बता दी। पहला प्रश्न। दूसरा, मैं का सोचथों, है नी? ओ समय मैं का सोचहूं, तेला बता दी। तीसरा प्रश्न, मोर कीमत कतका हे, तेला बता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन मुड़ी धर के बइठ गे। आकाश में कतका तारा होही, ओला कोन गने होही बाबा, हम तो जानबे नहीं करत हन, है नी? राजा का सोचही, भाई, अभी मैं बइठे हूं, मन में का सोचहूं, तेला कोन दूसरा कइसे जाने? तीसरा, मोर कतका कीमत हे? 3 दिन बीत गे, सब मुड़ी धर के बइठे। ये प्रश्न के उत्तरे नहीं मिले दादा, कोन मंत्री बन? सब झन मुड़ी धर के बइठे हे। ओतके जुवार एक झन डोकरा आगे गा सियाना, ओ सियाना ही सब कथे, अरे, राजा के दरबार हे अउ सब जनता बइठे हे, अउ कइसे सुनसान हे? त एक झन ल पूछिस, का होगे बाबू तेमे, कइसे चुपे हो? ते हो धर जागा, इहाँ दिमाग पच्ची होगे हे ते ह। हमन 3-3 दिन होगे, हमर बक्का नहीं फूटत हे। अउ ते अभी आए तो का होगे कहि? आ तब बता तो बाबू, का बात हे तेला? ते जान डार बे, डोकरा। हमन 3-3 दिन होगे, हमर दिमाग पच्ची होगे हे ते। काय तेला बता बाबू? अरे राजा तीन ठन प्रश्न दे हे गा। काबर जी? मंत्री पद खाली हे अउ तीनों प्रश्न के उत्तर ल दे दिही नी, उहिला मंत्री बनाबो कहे। त प्रश्न काय बाबू? ते ह जानबे। हमन अतका पढ़े लिखे हन, ते नी समझत हन ते। अइसे कहा। तब बता तो बाबू, अइसे किही तब कहे लग गे डोकरा ला, ये आकाश में कितने तारे हैं? पहला प्रश्न। डोकरा कथे, बस, अतकीच बात हे, अइसे किहिस गा। वो टूरा माथा ल धर रहा ते खड़े हो गे। ते जानथस बाबा, कथे, तब ये चुंदी फोकट नहीं पाके हे बाबू, अइसे किहिस। दूसरा प्रश्न, राजा का सोचही तेल बताबे। हव। अउ तीसरा प्रश्न, राजा का कीमत हे तेला बता। हव जी, अइसे किहिस का? ते जानथस बाबा? कथे, हव, चल राजा करा लेग मोला किहिस। राजा करा आइस, हाँ, 3 दिन पुर गे हे भाई, अइसे कहाथे राजा। अउ कोई भी बताने वाला हो प्रश्न के उत्तर, तब मोला बताओ, उही ल मंत्री पद में बइठार देबो। सब झन तो मुड़ी ल गड़ियाए हे, काला जाने। त एक झन कथे, एक झन बताही बाबा, ए बाबा बताही। हाँ, राजा बाबा, इही बताही। आव, आव बाबा, आव, आव, कि डोकरा खड़े होगे गा। सब झन देखे ते मन हाँसे, ये डोकरा का बताही? कहीं ठिकाना नहीं, हमन सोच सोच के अल्लर हो गे हन। अइसे किहिस गा। त पहला प्रश्न सुन बाबा, कइसे? ये आकाश में कितने तारे हैं? डोकरा कथे, 9999 तारा हे। अउ नी पतियास, त एको झन भेज ले तोर गाँव के लगिस। वो कते जानत हे ओला गा, कतका तारा हे तेला? वो डोकरा उसने कहि दिस, 9999 तारा हे, अउ नी पतियास, त एको झन तोर चपरासी मन ला भेज, गनवा ल। राजा खुदे नी जाने कतका तारा हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, राजा कहना पड़ गे ओला, साफ बात कही, हे नी, साफ बात बाबा, 9999 तारा हे। सब झन कथे, ये कते गणित में निकालिस होही यार? हमन अतका गणित पढ़ेन ते नी जानत हन का? वो डोकरा बोल दिस, बोल दिस, दिमाग हे ते बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9999 तारा। ये तब तो राजा कथे, दूसरा प्रश्न, कइसे? मैं का सोचत हूँ अभी तेला बताबे बाबा। डोकरा कथे, हव, काबर? ते मोरे बारे में सोचत हस। ये डोकरा कते डहर ले आ गे, वो तारा गनती बता दिस। इसने कहाथस ना? हाँ बाबा, उसने सोचत हूँ मैं। अइसे किहिस राजा। हाँ, तीसरा प्रश्न बाबा, कइसे? मोर कीमत का हे? डोकरा कथे, तोर रत्ती भर कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भले राजा, कइसे? लेकिन तोर ददा चीज में बइठे हे। हैं? तोर मेहनत से कमाए हुए चीज ला दे कहूँ, तभी 1 रुपया नहीं हे तोर कर। सब तो तोर ददा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पहिली अउ राजा रहिसे, ओकरे राजा गद्दी में बइठे हस, अउ दुनिया टैक्स देथे, तेमे ते राजा बने। कइसे? ते अपन मेहनत से रोजगार गारंटी गे हे, धुन काकरो घर बनी कमाए। तोर रत्ती भर कीमत नहीं, हरिश्चंद्र राजा असन ला भीख मांगना पड़ गे, तब तोर का कीमत हे महाराज कहि दिस गा। माधो गति तुम्हरो नहीं जानी, कि माधो गति तुम्हरो नहीं जानी। सतयुग में हरिचंद भयो राजा, सत्य सत्य बखानी। 60 भार सोना के कारण, भरे डोम घर पानी जी माधो, गति तुम्हरो नहीं जानी। कइसे? हरिचंद्र विश्वामित्र कहे रिहिसे के राजपाट ला छोड़ के मैं गेंव, अउ तोर मेहनत से कमाए हुए धन मोला दान कर, 60 भार सोना किहिस नी, हरिचंद्र सीट ले होगे, बड़ भारी वह दानी बने। मोर चीज ला दान करबे, एला तो मैं छोड़ के गे हंव अयोध्यापुरी, जतका राजपाट हे तेला। कइसे? ते अपन मेहनत से कमाए हुए दान कर तब मानहूं जी, तब तोला दुनिया दानी कही। हरिचंद सीट ले होगे, निकलना पड़ गे, बीबी ल बेचिस, बच्चा ल बेचिस, अपनो बेचिस, तब 60 भार सोना ला विश्वामित्र ल दान दिसे, तब हरिचंद दानी कहवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते दूसरे नी कर सकस महाराज, त तोर का कीमत हे? रत्ती भर कीमत नहीं हे किहिस नी। हाँ, ये डोकरा ल मंत्री बनाओ रे, बड़ा दिमाग वाला हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, कोई दिन ले सियान मन के बात ला धरो कथो। जवन हमन ला कहात हे, सियान के बात ला धरो रे, तमाशा झन करो। वो जीवन जी चुके हे, चुंदी पाक गे हे, वो कइसे निपटही तेला वो जान बिचारा। मीटिंग वीटिंग होथे, सियान मन गंभीरता से सोचथे। कई झन जवान रथे ते, "अइसे कर, अइसे कर, एला रिपोर्ट कर, मार दूं," कहात रथे या। तोर जवान खून ह काम नी आय बाबू, वो जीवन जी चुके हे, का होही आगे पीछे, सब ल सोचही सियान मन। कतको गंभीर समस्या रही, तेला सियान मन बइठ के निपटारा कर देथे, अउ बना देथे, काबर वो जीवन जी चुके हे, मथा गे ओकर, हे नी, मती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोचे कते डहर ले डोकरा आइस ते मंत्री में बदली। ये बात हे, देखा हो, तो कम से कम ये मन ल स्थिर रखा हो, कोई चीज में विवेक ला ज्यादा घुसाबे नहीं, तभो बुद्धि काम नहीं करे, शांति रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हड़िया ल जाओ, हाँ, ऊंचे गड़ा देव कि जनक के राज में गड़ा दीन, अउ जनक के राज में गड़ई से आगे गा, त रावण के तो उग्रता हे। वो पहिली मंदोदरी चीरे रही नी, तेला सुरता कर डारिस। अरे, ये बेंदरा हा, मोर बाई के भुजा पकड़ के तीर दिस, एला मरत ले मार दूं कहि पंपापुर चल दिस। अब बाली ओतकी जुवार संध्या वंदन करत रहय गा, काकर? सूर्य देवता के। ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः, वंदन करत, ओतकी जुवार रावण चल दिस, ए, अला ला ला कहा, ये अला ला ला बिगाड़ेच के मंतर हे। अच्छा कोनो पूजा पाठ करत नहीं कर, अला लला कहि दे, वो मंतर वंतर भुला जाही। कोन रे अला लला कथे ते कहे? ये दिमागेच ल बिगाड़े के मंतर हे, मैं बता देथंव। ओम सूर्य देवताय नमः, अला लला कहि देगा। इधर आ, लड़ाई कर, ए बाली, अइसे कहाथे। अउ बाली कथे रहा तो लड़बे ते पूजा त करन दे रे भाई। ओम सूर्य देव, फेर अला लला कहि दिस। गुस्सा के बाली, टाप ले गेबड़ी धरिस अउ खनखोरी में चपक दिस रावण ला। ले, अब अला लला होत रखे। हाँ, चपक दे हे, अब पूजा करत हे। कइसे? 1 मिनट के बदबू ल नी सहे सका। अउ रावण ला 6 महीना ले चपक दे रिहिस। वो कइसे बांचिस अजरहा? वो बसौनत में मर जातिस अलवा जावा। 6-6 महीना ले चपक दे रिहिस हे। हई नी, नी सकिस रावण नी, त एक दिन चाबिस गा, अउ चाबिस तब टांगी से भटंग ले गिर गे, पल्ला भागिस रावण। अब बिहान दिन नरिहर धर के आ गे। सीताराम गंगा जल कहाथे। हाँ, बाली कथे ते ताला, नहीं भाई, अला लला भुला जाव। उही दिन ले दोनों झन साढ़ू घलो के अउ दोनों झन गंगा बारू घलो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों झन गंगा बारू बदे गंगा जल। कइसे? अउ दोनों झन साढ़ू घलो के। काबर? तारा मंदोदरी बहिनी, त दोनों साढ़ू नहीं होइस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये यहाँ दादा, अउ हंडिया गड़े हे, हंडिया गड़े हे, हाँ। हे नी? हाँ। समय बीते लग गे। हाँ। समय बीतत हे, समय बीतत हे। एती, हाँ, रावण हा चल दिस शंकर जी करा। अउ शंकर जी करा निवेदन करे लगे भोलेनाथ। कइसे? हाँ, शंकर जी के दरबार पहुंचिस गा। शिव जी ओती जाने एक ठन धनुष ल अइसे टांगे रहे, धनुष ल। हाँ, अउ धनुष ल टांगे तब की जुवार रावण पहुंच गे। हर हर महादेव। आव, आव रावण, आव, आव। हाँ, कइसे आव? एके ठन समस्या हे महाराज, कइसे? मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे कहा। ये जियत जियत असकटा गे रावण। शिव जी कथे, अरे, सब झन मोर पूजा करे ल आथे, जिए बर पूजा करथे, अउ ते मरना ल पूछे बर आए, तब बता दे ना गा, काकर हाथ में मरहूं तेला। शिव जी ओतकी जान डेरी हाथ में धनुष ल टांगे रहा, अउ धनुष ल टांगे त शिव जी कथे, हे नी, काकर हाथ में मरहूं कथस रे? कथे, हव, ये धनुष ल देखत हस? हव, ये धनुष ल टोरही ते तोला मारही रे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ल टोरही ना, तिही तोला मारही कहिस नी। रावण हंसे लग गे गा। डेरी हाथ में टांगे रहे शंकर जी धनुष ल। ये धनुष ल टोरही ते मोला मारही महाराज। शिव जी ओकर हांसी समझ गे, रावण, ते कहत होबे धनुष एरे गेरे होही कहि। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? एक धरती के वजन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक धरती के वजन हे ये पृथ्वी, एक पृथ्वी के वजन। कइसे? उसने कहिस त रावण अउ हांसे लग गे, महाराज, एक धरती के वजन हे तेला अलवा जलवा टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही ते बने असन टोरही, हे नी? त एक काम कर ना गा, कइसे? एला टोरही ते मोला मारही ना? हव, ते धनुष ल मोला दे दे। त ते का करबे रे? एला मोर घर के पिछोत में राखे रहूं। अउ टोरही त आवाज करही। नानचन संडेवल टोरबे पट ले बात हे, त एक धरती के वजन हे धनुष, अउ टूटही त वो आवाज करही, आवाज करही तहन वो टोरइया संग झगरा करहूं। मैं जानत हंव टोरही ते मोला मारही कहि, अउ तीन चार रहपट दिही तहन प्राण छूट जाही कहा। शिव जी कथे, मरना ल अतका सरल समझ गे हस रावण, तोर कहे ले ते नी मरस, वो मृत्यु जब आही तब आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त दे न गा धनुष ला कथे, त लेग जबे रे, एक धरती के वजन हे, दे न गा मैं लेगहूं, फेर दे, एला कन्हो जगह मढ़ाबे मत, जेकर राखना हे तीच कर राखबे, अउ कोनो दूसरा जगह मढ़ाय त समझ जा, तीन पृथ्वी के वजन होही, तीन धरती के वजन, तोर बबा नी सके उठाए ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दे न गा मैं लेग जाहूं कहिस रावण अहंकारी तो धनुष ल धरिस अउ कैलाश ले चले जात रहय लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देवता मन के आसन डोले लग गे दादा, ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना, ए दे डोलाथे जी। हमला का करना हे दई, आहे ते कही। हाँ, अभी उझारिस हो, वो समझ गे मोला कहाथे कहिके। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाव नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर जोरदार। ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना, ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। हाँ, धरे हे धनुष ल रावण, पसीना म तरबतर चले जात हे। ओतकी जुवार देवता मन देखिन ते रावण धनुष ल लेगत हे भगवान। ये धनुष ल लेग जाही त लीला बिगड़ जाही गा। कइसे? ब्रह्मा कर पहुंच गे सब झन। कइसे? ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आय नहीं, दाई के पेट में आथे नहीं। धुन बरबसपुर में ददा के पेट में आय। ओकर बबा नहीं बांचा, मैं बता देत हंव। कइसे? ता लोग लइका ब्रह्मा सब बनाने वाला हे, थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, वो 12 महीना बनइया हे बिचारा। ये बनातेच हे, कई झन के समय आ जाथे, एको ठन हाथ वाथ ल चिकनाए बर भुला जाथे। नित गोड़ ल, अरे जा रे तोर दाई कल्लई होथे, कहि भेज देथे। उही पैदा आथे, त पोलियो पियाय लागही बहिनी, एक डहर पोलियो हो गे कहा, हे नहीं? वो समय आ गे ददा, समझ जा, कतका डल, कतका चिकनही, कई झन ल खसरत भेज देथे। ता, अउ माता मन ल बने बना दे, तुमन ल चिकना दे से। इमन घरेच में रथे कहे, अउ हमन ल यहाँ डारा खाना। ते अब भी मुड़वाजी, बिहनिया कन बर पेड़ पीकी फूट जाही। हई? हमन खेती वालन ते मन मरथन, वो नौ ठाकुर ह रोक रोक के बिल्डिंग ढाल डारिस। कइसे? वो दाढ़ी बना बना के, हई नी? हाँ, बिल्डिंग ढाल डारिस। अउ मैं तो ओकरे सेती घुसिया गेंव, बाढ़त रह रोगहा कोन बनाही तमाशा। कोन 15 रुपया रोज देत रही गा, अब तो 50 रुपया हो गे। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे अइसे रोक दिही अउ तीन चार थपड़ा देथे। वो नौ ठाकुर मन ल बड़ मजा आय। ते कतको बड़ गौंटिया, वो थपड़ाही तोला। ए, मालिश कर दे तो कथे, काला मालिश करथे, वो ते चेथी चेथी देथे वो। हई नहीं, अइसे करही, बने बजाथे कभी, वो बजाय नहीं, वो धमकाथे तो। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ल बने बना दे, भजन कीर्तन करव, अउ जे नी बजही नी, सोच ले काली। कहाँ गे हे तोर मम्मी कथे? वो तो सेविंग करवाय गे हे। अउ नंबर लग जाही ददा, भगवान बना हे सुंदर त ओकर उपयोग करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर रावण धर के जात हे, सब देवता कथे त्राहि माम प्रभु, का हो गे? वो तो धनुष ल शंकर जी ह रावण ल दे दिस गा, अगर लंका ले जाही नहीं त रावण के मरना दुर्लभ हे, कइसे करबो प्रभु? ब्रह्मा कथे यहू शंकर जी ह जी, जेला पाथे तेला वरदान देथे। अउ देवता रहय ते मन कथे, वो गांजा मांजा ल पिए रथे, जइसे पाथे तइसे करथे कहत या। शंकर जी चिलम नानमुन चिलम नहीं ददा, चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरथे, सरर सरर तीरथे, डीजल मशीन सही धुंगिया फेंकथे। ओकरे आजकल डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम वहाँ रोड के नहीं, ये दे टीचर चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तीरही, हंस हंसई खाथे अबक तबक मर जही कारे के। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी प्रसाद नहीं पिएंगे, त शंकर जी तो वहाँ डेमो करान ला पी दिस। चल न तोर मुसोदरी घोर के पिया देथंव। अरे वो दुनिया कल्याण करे बर पिए, अब ते हा मौत बर पियत हस। शिव जी के संदेश हे, कइसे? दुनिया में जो अवगुण हे ना, तेला मोला दे दे भइया। जे दुनिया ल बर्बाद करत हे, वो चीज ल मोला सौंप दव, अउ मोर करा ले सद्गुण ल लेके जाव। आजकल हमन गलत उपयोग करथन। उज्जैन चल दिस महाकाल, त महाकाल में दारू चघथे, त दारू काबर चघथे, ओला समझथव? अवगुण हे दुनिया में, ते चीज ल मोला समर्पण करव। ये भाव हे वो। कइसे? त नहीं, जे नी पिए सीखे रहते, वो चल सीखे के आत। आधा रुको ही, एक प्रसाद हे पी, या। वो चिखत भार हे नशा। ऊंचे ल सीख के आथे ते उज्जैन गे रहे धुन तोर। हे नी, जय जयकार करे गे रहे हो। हे नी, जीवन ल बर्बाद करे बर तीर्थ यात्रा जाथस। ये दे, अच्छा चीज ल अनुसरण करव, हे नी। शिव जी के संदेश अलग हे, अउ समझत हन हमन अलग। एकरे सेती जीवन बर्बाद होत। दुनिया में जतका चीज हे अवगुण के, ओला मोला दे रे भइया, अउ मोर करा ले सद्गुण ल लेके जाव। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता कहाँ चले लग गे? शंकर जी के दरबार, हे नी? चलो ददा, शिव जी कर जाबोन, उही ल कबोन। त गा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी। गाय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला उल्ला, हे नी? एला उलाहू त दाई, बनही दाई हो। ये ताली बजाना हे, हमें भगवान के नाम गाना हे। ता, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण। काकरो घर वाला के नाम कैलाश हे वो? अब त काबर नाम नी धरो दाई हो, भगवान के नाम हे। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। शिव जी कर पहुंचे लगे सब देवता, हर हर महादेव। आव, आव, आव प्रभु, कइसे? हाँ। ब्रह्मा कहे लगे, प्रभु, धनुष ला रावण ला काबर दे दे गा? अगर लंका ले जाही नहीं, तो ओकर मरना दुर्लभ हे, लीला बिगड़ जाही महाराज। हाँ, तब तो कहे लगे शिव जी, अरे नी लेगे सके जी, एकाक धरती के वजन हे ते लेगे सके। कइसे? अरे मन फुसुर फासर गोठियात हे, काला नी सके। सुरता सुरता के लेगही कहा। हैं? वह डोंगरी ल उठा देथे भइया वह। अब ये शिव जी ये जेला पाथे तेला दे। शिव जी कहे लगे, का कथो जी? नहीं, कहीं नहीं होय, वो हमर पर्सनल बात हे कहा। शिव जी कोन बोले सके? ब्रह्मा अउ विष्णु जी कथे, प्रभु, इकर मन में शंका हे, धनुष ल धर के रावण अगर लंका ले जाही, त लीला बिगड़ जाही। अइसे किहिस नी, त ले भाई, वो तोहरो विश्वास ल राख देथे। नी सके तब ले। तब गजानन ला आवाहन करे लगे शंकर जी महाराज, गणराज जी जय हो गणपति, गणराज जी जय हो गणपति जी, गणराज जी जय हो गणपति जी, गणराज जी जय हो गणपति जी। मंगल मूर्ति गणेश काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश काटो हमरो कलेश। गणराज जी जय हो गणपति जी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन उपस्थित हो गे। प्रणाम पिताश्री। हाँ, सब देवता मन प्रणाम करत हे। का बात हे? कथे, अरे रावण ह धनुष ल धर के जात, ओला लंका लेगे झन सके, बस अतकी काम कर देबे। कथे, हव प्रभु, आज्ञा के पालन होही किहिस। रावण के पसीना म तरबतर धनुष ल धर के जात, एकाक धरती के वजन हे। कइसे? एक झन माटी ल बरोबर नी फेंके आदमी हे, रोजगार गारंटी गा। वो छोल छुला के वो 15 झउहा होत होही। अही नी, ए दतकी छोलना हे, अउ कोनो आ जाही नी, हाँ, कइसे कोड़त हस? त तोर ददा देथे। सरकार तो देथे, सब झन करही तइसने हम मन करबो। या, ओ छोलई छोलई में गए हो। पहिली 1 फीट अतका किसानी कोती जान नहीं, तइसे पाँव नापे, वहू ठाड़ होना चाहिए, इससे पलसू नहीं ददा। ओतका माटी फेंकन पहिली, आओ। ओ कथा बोलत हे त नी कमात हो, एक झन कबे, मोर कर अच्छा नौकर अउ रापा धरे बर नी, वो सोचही हो। ता घर में रबे ता मैं खेते डहर पाबे मोला। ता बीच में मइनसे के बीच में रही रही के आदत पर गे। कइसे? एको कनी शांति चाहिए तो जंगल डहर जाए रथे। अउ हमर खेत ह बघवा चितवा के रद्दा हे। भलवा ल पाबे नहीं तो चितवा ल पाबे। ता उही रद्दा हे, मसान गड्ढा हे भाई। सब माटी दे हे ते ही या करत ही कर रहे अपन जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हो। एकांत प्रिय हे ना, एकांत में मन शांत रथे। कतको क्रोध हो जाए, एक ठन सूत्र बताए हे, हे नी? हाँ। मन में क्रोध आगे, कोई गुस्सा होगे, काकरो बर ना, चाहे कतको बर टेंशन हो जा, ते एके झन एकांत जगह म जा। हाँ। ओकर निवारण निकल जाथे। अब ते बीच में रबे, घर में कलर किरिर होत रबे नहीं तो टेंशन अउ बढ़ जाए, ओकर निवारण नहीं हो सके। एकरे सेती संत महात्मा मन ह एकांत प्रिय रथे, एकरे सेती बुद्धि काम करथे। अब हमन ह वहाँ फंसे हन भीतरी में, वो चिल्लात हे राव राव, ये जैसे हो गए वैसे हो गए, अउ दिमाग खराब कर दी तो। लेकिन समस्या के निवारण हो सकथे? नहीं हो सकथे। एकांत प्रिय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण चले जात हे पसीना म तरबतर धनुष ल धर के, ओती ल गजानंद ह गैया चरवाहा बन के आत रहा। त गा, गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो राम। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए। हाथ ऊपर जोरदार। जात हस का हो? हाँ, अउ दिया बत्ती बारे के बेरा हो गे गा, जाही बिचारी। आन गाँव के होही? गाँव के? त बहू मन ह कइसे करत हे? सब ला ताली बजाना हे। सियानी मन ला जादा, मैं जात हूँ रे, तुमन आहू। दिया बत्ती बारहूँ, कोठा डोला देखे ला। सियान मन के धर्म हे, कइसे कर? बहू बेटी मन हावे नहीं, दोनों ओमन पहिली चल दे। त गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो राम। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो राम। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग गैया हो मैया, कौने रंग बछड़ा। कौने रंग हावे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो राम। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए प्रतिपाला हो राम। ओ गैया चराए प्रतिपाला हो राम। एको कनी तुलाय करो, घेरी बेरी उच ल कहत रहूं, गाय करो, भजन चलथे त। तरबतर पसीना म रावण आथे, भगवान की लीला तो हे जी, ओतकी जुवार रावण ल लघु शंका लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर काम नहीं आथे ना, ये कइसे? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पानी घलोक जरूरत हे, आगी घलोक जरूरत हे, हवा घलोक हे, मिट्टी के, आकाश से, सबो से शरीर बने। कइसे? हाँ, लघु शंका लाग गे रावण, कइसे करों, एला मढ़ाय ल नइ कहे, अब मढ़ा दूं त उठाय ल नइ सकंव। शिव जी कहे, कइसे करंव? त वो लइका आत रहय, वो गजानन दादा, ए बालक, एती आय। काय गा? ये धनुष ल एक कनी धर। वो मैं नइ सकंव भाई, अरे एक कनी धर, मैं आत हंव। लघु शंका लिख ले, अउ वो धनुष ल धरे, ये बइठी ते आबे नइ करे दादा। कइसे? वो शंका पूरा होही त तही बिचारा। बइठे थे रावण हा, ये मढ़ा दी धरती में, अउ गइया चराथे गा। रावण आइस, आके देखथे तो धनुष माड़ गे। हाँ, टारथे, उठाथे, तिल भर तो टारतिस गा। रावण कथे, बस अब नइ सकों। ये लइका कथे, काय, कार मढ़ा दे? त मैं तो ठेका ले हंव, 2 घंटा ल बइठे रहिबे ते काय? मैं गाय चरा ला हंव त तोर धनुष ल उठा ला। ओ मढ़ा दे हंव जी, लेग जा किहिस ओ। काला सके? रावण पछतात ले लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। हव, गजानन चलते चलिस गा। सब देवता मन कथे, प्रभु, काम होगे? कथे, होगे। रावण लंका चल दिस अउ धनुष माड़ गे। कहाँ हे? जनक के राज में माड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता रहय ते मन कथे, त वो धनुष ला उठाय नइ सकिस गा रावण हा? नइ सकिस। अरे, त एक घात लेग गे रिहिसे। शिव जी हाँसे लग गे, अरे, वो धनुष के वजन ह बाढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के वजन बाढ़थे। त काक धनुष हे महाराज, वो ह? सोन के धनुष हे, के चांदी के, धुन लोहा के, के लकड़ी के? काक धनुष हे वो? शिव जी कहे लग गे, न सोन के धनुष नइ होय, न चांदी के नइ होय, न लोहा के नइ होय, न लकड़ी के नइ होय, त काक धनुष हे महाराज? आदमी हाड़ा के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के धनुष हे, त कते आदमी म अतका पावर रही ददा, जेकर हथियार बनाय हे देवता मन। त दधीचि नाम के महात्मा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार, है नी? साधु संत मन हा कल्याण करे बर अपन जीव दे दिन गा। ओकरे अस्थि ला, हाड़ा ला हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत, उही म जीव हे दधीचि के। काबर? जे दिन भगवान मोला छीतही, अवतार लेके भगवान हा छीतही नी, उही दिन मोला मुक्ति मिलही महाराज। कइसे? त रावण हा लंका लेगे सखी ओला रे। कइसे? तीन पृथ्वी के वजन हो गे ओहा। हव, ओमे जीव पर गे हे, ओ धनुष में। त कहाँ माढ़े हे महाराज? गजानन कथे जनक के राज में। त ओमे जीव पर गे हे, ओतका बड़ महात्मा हे। त ओ धनुष तोर हे, त पूजा रोज होना चाहिए महाराज। हव, त जनक तो तोर चेला हे, तो जनक जी ल खबर किया जाए। त कोन जाही? ओतकी जुवार, है नी, कैलाश में परशुराम आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे परशुराम जी, परशुराम जी, आवा ना लागे संतो, आवा ना लागे संतो। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, रे जीवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर परशुराम पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव परशुराम। त परशुराम काबर जात हे उहाँ? ओला मातृ हत्या लगे रिहिस परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सात भाई परशुराम, सबले, है नी, परशुराम। हाँ, अउ छे भाई अउ रिहिन ओकर घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिता के नाम जमदग्नि अउ माता के नाम रेणुका। ये परशुराम हा लकड़ी लाने बर गे हे, छे झन ओकर भाई मन माला जाप करत हे, अउ जमदग्नि घलोक माला जाप करत हे। जमदग्नि महाराज परशुराम के पिता, अउ रेणुका माता हा गंगा में स्नान करे ल चल दिस। स्नान करत रहय त देवलोक के गंधर्व आय, चित्ररथ गंधर्व। कइसे? अउ अप्सरा मन ओकर पत्नी उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, है नी? ये छे सात झन छोकरी मन ओला घेरे हे, अउ बीच में गंधर्व बइठे हे, अउ ओला पानी छींट छींट के नहवात हे, भैंसा ल धोथे के सही। एला रेणुका देख डारिस, परशुराम के दई। अउ रेणुका देखिस ते कथे, "आई, देख तो दई, एक झन पति अउ छे सात झन ओकर नारी हे, अउ कतक सुंदर ओला पानी छींटत हे, महूं छींट देंव का?" कहा। त दूसरा घर वाला ल पानी छींटबे, तोर घर वाला ल छींट डार, कतका छींटबे ते। ये छे लइका, सात लइका के महतारी, तेकर मति कइसे होथे? देखव, काम ह कतका जुवार कोन ला ग्रस दिही नहीं, ओकर कोई ठिकाना नहीं। कइसे? परशुराम के महतारी, छे सात लइका के महतारी, है नी? अउ जो जमदग्नि असन ओकर पति, हाँ, ऋषि, है नी? ऋषि पत्नी हे, ते हा ओ गंधर्व ला देख के अतका मोहा गे, एहू मन पानी छींटत हे, त महूं पानी छींट देंव का कथे। अउ तोर घर वाला ल छींट डार, कतका छींटबे। त दूसरा घर वाला ल पानी छींटो, वो सोचिस भर हे नी, ततकी म पाप हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं खोरी सही से नी, जमदग्नि आँखी मूंदे हे ते नानमुन साधु नहीं होय दादा, वो तो सब ल देखत हे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। जमदग्नि कहे लग गे, "ए रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत रह।" मैं कहीं गलती नहीं करे हूँ महाराज। कइसे नहीं करे हस? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, मन में व्यभिचारी हो गे, अइसे किहिस गा। अई, मैं तो सोचे भर, अउ सोचे हे ततकी म तो हो गे, अउ का? कइसे? मन में व्यभिचारी आ गे, हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेटा मन ला कथे, छे झन ला जमदग्नि, अरे पुत्र हो। काय पिताजी? तोर माता के मन में पति रहते हुए दूसरा पति कामना करे हे, एकर सर ला कलम कर देव किहिस। एला जियत के अधिकार नहीं हे, काट दो। छे झन मन मुड़ी गड़िया खड़े हो गे गा। अपन के माँ ल कइसे मारबो यार कही। लइका ओतकी जुवार परसुराम, हाँ, फरसा धर के आथे, लकड़ी जझरंग ले पटकी, पसीना म तरबतर। जमदग्नि कहे लगे, परसुराम। पिताजी। आज्ञा के पालन हो। काय आज्ञा हे? तोर माता के सर ल कलम कर दे। कहीं बर नी पूछिस, छाक ले गोंद दिस, जा। का कारण हे तेला परसुराम नी जानत। तोर माता के सर ल कलम कर, काबर कहिके नी पूछिस, राइट फरसा, छाक ले गोंद दिस, मुड़ी फेंका गे, धड़ गिर गे। तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे, यहू मन ल गोंद दे, छका छक, सात मर्डर कर दिस ओ परसुराम। छे झन भाई ल गोंद दिस अउ अपन दई ल गोंद दिस, हे नी? अउ जमदग्नि कर फरसा राख के बइठ गे गा, कहे लगे, शाबाश बेटा, मोर पितृ भक्ति में ते निपुण हो गे रे, पितृ भक्ति में निपुण हस, काबर कहिके नी पूछे ते, पिता के आज्ञा के पालन करे, त सो मांग सो बर दूं, बोल, का चाहिए वरदान? परसुराम कथे, पिताजी, हाँ, मैं तोर सेवा करे हूँ, ते में प्रसन्न हस? पितृ भक्ति में बेटा, सग महतारी अउ सग भाई का गलती करे कहिके नी पूछे, अउ मोर आज्ञा के पालन करे, जे मांगबे ते दूं, बोल। तब कहे लगे, पिताजी, अगर मोर से प्रसन्न हस ना, त एके वरदान दे। कइसे? ये दई अउ भाई मन जी जाएं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परसुराम कहाथे, ये दई अउ भाई मन जी जाएं। अउ एक बात अउ महाराज। कइसे? मैं हथियार चला रहे हूँ, कहिके भाई मन मत जाने, न दई झन जाने, काबर ओकर मन में दुख होही कि मोरे बेटा मोर मर्डर कर दिस कही। कइसे? एला भूल जा। शाबाश बेटा किहिस, हाथ ल अइसे करिस, एक, दो, थ्री, 50 डोमरी कही। वो मुड़ी कटे रहा ते जुड़ गे, तीरे तीर बिल्डिंग हो गे जी। कटाए रहा ते बिल्डिंग हो गे, जुड़ गे। हमन जेव तेव हन कहाथे, अउ पुजवन पर हे ते नहीं जाना। तब मारे के आर्डर कोन दे सकथे? जेकर में जियाए के पावर हे ते। कइसे? अउ हमन आजकल कहीं नहीं जानन ते मन, मार, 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 मरत ले मार रो घला, मर जही त जियाबे। वो मरइया सजा भोगही ते कवइया का करबे? कइसे? कबे तेमे हे नी? हाँ, तेमे सजा नहीं हे दादा, कोनो मार कबे तेमे सजा नहीं हे, मारबे तब सजा। तब मरइया सजा भोगही, ते कवइया जिया देबे का? कई झन उसने कथे, दाई महतारी, मरत ले मार आ जा रहा, मार देबे, अच्छा मार कही, अउ मर जाही ता, ते जियाबे का? तब मारे के आर्डर कोन दे सकथे, जे जियाए के पावर हे ते। जमदग्नि एक हिसाब से परीक्षा ले रहा था, मोर बेटा मन कतका आज्ञाकारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मातृ हत्या लग गे परसुराम ला। हाँ, भले तोर आज्ञा ल पालन करें पिताजी, लेकिन माता ऊपर हथियार चलाए, ये पाप ह कइसे कटही गा? तब जमदग्नि कथे, बेटा, तीर्थ यात्रा कर, अउ तीर्थ यात्रा करते करते आखिरी में कैलाश जाबे, अउ कैलाश जाबे त शिव जी के आज्ञा के पालन करबे ना, उही मातृ हत्या कट जही रे। ओकरे सेती आहे कैलाश शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हर महादेव। आव, आव परसुराम, आव। कइसे? हाँ, काय आज्ञा? एक ठन आज्ञा के पालन कर, ओकरे बर तो आंव प्रभु। ते जनकपुर जा अउ जनक जी ल कबे मोर धनुष ओकर राज में माढ़े, ओकर नित प्रतिदिन पूजा करही हो। कथे जो आज्ञा प्रभु, लेकिन मन में एक ठन, हाँ, बात हे। कइसे? मैं मातृ हत्या कर डारे हूँ, अउ ओकरे सेती आप कर पिताजी भेजे हे। हाँ, ओकर निवारण कर, अरे इही म तो निवारण होही। ते धनुष के पता बता देबे, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। देख, ओ धनुष के पता बता दे, रोज पूजा करही जनक जी। अउ ते महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। जे दिन धनुष टूटही, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन मातृ हत्या कट जही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तोर मातृ हत्या कट जही। नानमुन बात हे। एकर सेती परसुराम आ रिहिसे, कोन रे धनुष ल टोरे हे ते? काबर? ओकरो फायदा हे, देखही त। त भगवान के दर्शन करे ल कतका बड़ पाप नाश होथे। मातृ हत्या घलो करे हस ना, त भगवान के दर्शन होगे, त समझ जा वहू पाप कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परसुराम के कटे हे, शंकर जी बोले हे, ये परसुराम खुश होगे, वाह प्रभु, मोला तो दोनों हाथ में लड्डू हे, इति पाप के नाश होही अउ भगवान के दर्शन करहूं त जीवन सफल होही। ये परसुराम एक मन के आगर जनक के राज में चले लगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो। कई झन जम्हात, त ये जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। ये जम्हावत हे वो, ये ओंघावत हे ना। से कहते, हई नहीं, कलजुग के दू झन दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। वो पहिली भेजथे, जात रहे, बड़ भारी वहाँ बरबसपुर में कथा होत हे। हई नहीं? जय, अइसे कबे नहीं तो करेंट मारथे। जे कहीं के नहीं कहा, जेकरे मुड़ी में बइठथे पहिली जम्हासी। से कहि के, तहन ओंघासी गरी फेंकथे। चल दुखई, तोर खटिया के ढेकना बलात हे। वो टुंग ले उठी अउ जही, हव। कथा कहानी होथे तेकर सावधान बइठे के। एक झन मोरे असन कथा वाला बलेंगा, एक ठन गांव में शुरू करिस ते गांव भर के आदमी चमाचम, आप मन बइठे हो तइसने। एक डहर माता मन, एक डहर पिताजी मन, खुश होगे कथा वाला, आंखी मूंदे हे बिचारा। हरिचंद राजा तारामती रानी कहाथे, रोवत, आधा बीच में आंखी उघार के देखथे, ते सब झन चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। कइसे? वो डोकरी ल देखिस ते हाथ जोड़ लिस गा वो कथा वाला। दाई, मैं शुरू करेंव गांव भर के रिहिन, अउ आंखी उघार के देखथों ते एके झन बइठे हा, बड़ा भक्तिन आ तेहा, कथा भागवत सुने बर बइठे हा। अइसे किहिस नी, वो कहे लग गे गा कथा वाला, वो बने कही किहिस होही। काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे। त मैं तोला भक्तिन कथों दाई, काबर बइठे हस? सब झन गिस ते तहू चल देते। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव। त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते तहन धर के जातन कहिके बइठे। कइसे? त दूसरा कारण से मत बइठव भाई। बइठथव ना त अपनेच बर बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। परशुराम चले लग गे कहाँ? जनक के राज में। अउ जनक जी परशुराम आथे किहिस नहीं, तो बड़ा विचित्र साधु हे दादा। अउ ब्राह्मण अउ परशुराम में अंतर हे। कइसे? हाँ, 21 बार छतरी से बिहीन करे रिहिस धरती ला। हाँ, राजा मन ल उपजन नइ देवय, जेला पाय तेला पूजई बूता कर दिस बा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम पहुंचिस, जनक जी स्वागत करे लगे, "आव, आव प्रभु, आव।" सुंदर चरण धोइस, चरणामृत लीन, हे नी? हाँ, वो चरण धोए तेला घर भर छिटकात हे। कोन ह? जनक जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहो प्रभु, आज्ञा देव कथे। कहे लगे, राजन, मैं अकारन नइ आय हंव, कारण हे तब आय हंव। अउ शिव जी के संदेश हे, शंकर जी धनुष तोर राज में माढ़े हे, अउ ओकर नित प्रतिदिन पूजा करना हे, ये शिव जी के संदेश हे। हाँ, त कते कर हे महाराज, ओला मंगवा लेते, नी सका, तीन-तीन धरती के वजन हे, तेला उठाय सकबे? वो जोन कर हे, तेकर पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जनक जी पहरा लगवा दिस, मंदिर बनवात हे, अउ उही कर शिव जी के, हाँ, धनुष के पूजा करे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम बता दिस, महेंद्रगिरी पर्वत तपस्या म चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष माढ़ गे, धनुष के पूजा करत हे। एती वो हंडिया गड़े रहय नहीं, त साधु मन के रक्त हे। कइसे? हाँ, माता मंदोदरी के गर्भपात होए ते पिंड, अउ संत महात्मा मन के रक्त हे, अउ श्राप दे साधु मन। कइसे? ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही। रावण के नाम आ हे, लेकिन गड़े कहाँ हे? जनक के राज में। अउ संत महात्मा के खून ह धरती में गिरथे नी, हाँ, बड़ा अपमानित। गंगा में नहीं गिरना चाहिए। संत महात्मा धर्मी पुरुष के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक हंडिया लहू गड़े जनक के राज में, कइसे? दुकाल पड़ गे दादा, कतका दिन? अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया, अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया, दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया, दुकाल पड़ गे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी के बूंद नहीं हे, 1 साल, 2 साल थोरे वो, 12 साल के दुकाल पड़ गे। अब 12 साल ले अन्न के दाना नहीं होय, पानी गिरे नहीं हे। ओला फालतू जनक नहीं कहय, जनक मतलब पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे जनता ला पुत्र भांति सेवा करे लगे। हाँ, अइसे का। हाँ, कहि देबे नहीं ते असर होथे भाई। अब जात हँव, जाई जल्दी आ, दिया उया बार के आ जाहूँ, नहीं त कहीं काम हे, कहीं नहीं। वो बाटल ला छोड़े ल गे रहिस, तइसे लागथे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो ममा दाई बर गाना गा दे। आ तो गे, आ गे ते सौभाग्य हे। ता गा, हे नहीं? ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। बजाव ना सबो तो ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। ता गा, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ओ, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। आना बाबा। है? कमल किशोर, तोर नाम हरे? नाती के? हव। हम तो जान सुन के पूछत हन, डोकरा मन ह नाती नतरा। अब भाई आगे कहीं नहीं। हव। कमल किशोर के ओर से द्रव्य दान अर्पण। ता गा, डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भई गे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। चले लगे, हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 बरस ले, हाँ, अकाल हो गे भैया, पानी बूंद नहीं गिरे हे, अन्न के दाना नहीं होय हे। जनक कहे लग गे, अरे तुमन सब टैक्स जमा करे हो जी, अइसने विपत्ति के समय तो हे, इहिंचे भोजन करव, इहिंचे भजन करव। 12-12 साल ले पोसना नानमुन बात हे। कइसे? तब ओला जनक कथे, ददा, पिता के बरोबर सेवा करिस सब जनता ला। 12 साल होइस तब तो जनक जी फिकर हो गे, हे भगवान, राज तो समाप्त होत हे, आवक हे नहीं हे, अतका जनता ल कइसे पोसांव? त शिव जी कर पहुंचे लगे, गुरु करा। हे नहीं, समस्या के निवारण गुरु कर होथे। गु मतलब अंधकार और रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस ना, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ता गा, भगवान शिव जी कर पहुंचे लग गे। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार भगवान की जय। ये सब बात हे सुंदर। जनक जी शिव जी के दरबार पहुंच गे। आव, आव जनक आव, कइसे आव? का बतांव प्रभु, ते सब ल जानने वाला, भूत भविष्य वर्तमान सब ल जानथस। त्रिकालदर्शी कथे आप ला, अइ नी, एक ठन दुख लेके आए हंव महाराज। कइसे? 12 साल हो गे, दुकाल पर गे हे, अन्न के दाना नइ, अब जनता ल कइसे पोसांव? तब तो शिव जी हाँसे लगे, एक काम कर, तोला नांगर फांदे लागही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अदरा भुइयां म काला नांगर फांदहूं गा, वो तो पानीच नी गिरे। अरे गड़े झन गड़े, तोला फांदे से मतलब हे। त कइसने नांगर महाराज? शिव जी कहे लगे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया, भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के नांगर अउ धरम के बइला। सादा सादा भई, धरम में कोई दाग नइ रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबरा करिया बइला नइ, तब सादा सादा बइला। अब ते अगवा नगरिया रबे, अब पाछू म सब गांव भर के मन रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काम ल कर जी, पानी नइ गिरही त कबे कहा। शिव जी संदेश दे हे, देख, आज ले उही परंपरा ला गंवई गांव मन में मनाथन। कइसे? ठाकुर देव नांगर फांदथन। हाँ, नांगर फांदबो, जोतबो, ओकर बाद धान बोबो, तहन लूबो, बीड़ा बांधबो। कइसे? मिंजई करबो त ऊंचे ल बीजहा नानथन। अब बीजहा नानबो, तब मिंजबो, कुटबो, तहन भारा धर धर के फेर जाथन। ये दे गा, तोर कल बीजहा लेगे हंव, तेला जमा कर, अउ देबे कही। गांव भर के ठाकुर तो उही हरे का? आदमी आजकल हम ठाकुर हम समझ गे। उही लक्ष्मी अउ नारायण के रूप हे। लक्ष्मी ठाकुर ठकुराइन कोन ल कथे? ये दुनिया के मालिक हे ओमन। गांव बसाए के पहिली ठाकुर अउ ठकुराइन ल मढ़ाथे। शीतला माता, कइसे? हाँ, इही मन इष्ट देवता हे। भले दूसरा देवता रहय झन रहय, ठाकुर ठकुराइन अउ शीतला माता त रही तब गांव बसी। कइसे? उही रूप हे, उही परंपरा ला, जनक जी नांगर फांदिस, इही परंपरा ला आज ले हमन मानत हन। ये, हाँ, चलो गा, ठाकुर देव। हे नी, गांव बनाना हे। हाँ, हम मिंजथे कुटथे त राखे रथे अभी, अभी के राखे ओला चैत में फेर दी। चैत रही मनाबो तब उहाँ नांगर फांदबो, फेर हे करबो। अब पहिली पानी गिरे, अदरा में बो दे इसने, खुर्रा बो। शंकर जी बता रहिस हे, ते नांगर जोत देबे, पानी गिरत रही, हे कि नहीं? उही नियम हे ददा, पहिली सियान मन खुर्रा बो दे, भीमसनी एकादशी माने अउ बो दे। ले गिरही, 15 दिन में घलो पानी गिरे नी, तभो धान कोई बीमारी नी होय। नानमुन बात हे, अब आजकल बड़े पानी जल रंग, मता मोती छींच दे, रोपा लगा दे, अच्छा धान होही, धान ब्लास्ट हो। पहिली उसने रहिस ब्लास्ट, काबर शंकर जी के नियम के पालन करत रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, कम से कम, हाँ, जात हव काली जल्दी आहू संकेर हे। कोन गांव के? हाँ, बढ़िया, बहुत अच्छा। माता राम, मन लगा हे, त काली जल्दी आहू, 11 बजे बइठी जाबो। हाँ, बहुत अच्छा, कृपा। अउ काली बर बिहाव करबो, टिकान बर कहीं धर के आहू। बने कथों मैं, बताए बात बने नहीं गा। एके ठन कहीं आगे तिया पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो काली बिहाव प्रसंग रही, अउ तहूँ मन ला संदेश। अब एक काम अउ करू, सब फूल पत्र नाने करो भगवान बर। भगवान के दरबार में आत हस ना, ते अउ नहीं फूल ल धर के आ, खाली हाथ कभू मत आए दई हो। इहाँ ले जाथे ना, त कुछ न कुछ लेके जाथे आदमी। ये भगवान के दरबार, कइसे? कुछ न कुछ तोल मिलहीच। हाँ, भले हमन नी जानन का मिलत हे तेला, जे समझत हे ते समझ जथे, अउ जे नी समझे ते जीवन भर नी समझे हो, मोला का मिलिस हे कही। कइसे? ये इहाँ खाली हाथ आए कि नी हो? कुछ न कुछ धर लो, नी चावल पकड़ ले को कनी, भगवान के दरबार में आए बर, ओकरे चीज तो हे, अउ ओकरे चीज ला ओला दे बर हमला का शरम हे? है नी? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। सब चीज ह तो ओकरेच हे गा। कइसे? सत्यनारायण के आरती गाथो त कहत रथो नी, ता गा, है नी? मैं मूरख खल कामी, अइसे कथे, कृपा करो देवा, हमन ठगत हन भगवान ला। आरती गई सत्यनारायण के ना, त उसने कथे जगदीश के, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, मैं मूरख खल कामी, कृपा करो देवा। अपन आप ला कहत हे, मैं मूरख हूँ, खल हूँ, कामी हूँ, अइसे कहिके आरती करत हे वो। अब आरती करके निकली, तहने एको झन ला कह, अरे मूरख, अरे खल कबे, गोड़ई लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही वो। ते मोला मूरख कबे, त संग भगवान कर ते झूठ बोलबे। कइसे? गजानन के आरती गाथन, 11 दिन बर आए, अउ सुबह शाम करके 22 घांव आरती होथे, अउ 22 घांव लबारी मारथन हमन गजानन तक। अउ प्रथम पूजनी देवता हे। का लिखा हे आरती में? जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा, लडवन के भोग लगे। अइसे कबे नहीं, तहन मुसवा टंग ले कान ल टांग देथे। ले न गा लड्डू का दी कदर, हाँ, हाँ, तो कहा आरती ल त करन दे कही। मोदक प्रिय भगवान, लडवन के भोग लगे, संत करे सेवा। अब आरती होथे तहन मुसवा फेर कथे, ले न गा कतका जुआन दी, नानही नहीं रे केहे हे ते ह। आरती म का केहे हन हमन, लडवन के भोग लगे, अउ पाछू डहर जाथे गजानन। त मुसवा कहत, अब निकालत तइसे लागथे गा कहा। अउ लड्डू थोरे निकालथे, कहाँ रोट के खीरा ला। अउ टीप ला काटही अउ मंतर पढ़थे, मीठ मीठ आ जा करू करू थू, त खीरा के भोग लगे हे केहे का? लडवन के भोग लगे, संत करे सेवा, अउ खीरा ल चढ़ाथे, त पीरा म तेम नी मरबे, कोन मरही? कइसे? 22 दिन, 11 दिन, 22 घांव आरती करथन, 11 दिन बीत जाही, तब ले एको ठन लड्डू नी चढ़ान। अब बड़े-बड़े समिति बन गे अब तो भई, पहिली हमन नान-नान रहे नी, त कहाँ गजानन वजानन ओतका जी, ये जादा दिन थोरे होथे गजानन बइठई ह। हमन तो खसारा गजानन बइठा रहा। नान-नान रहन त एक दिन वहाँ ओ मुनगा पेड़ रहा, तेमे राख-वाख ल फेंकथे नी, उही कर गजानन ल बइठार दे रहन, जा। हो, पानी गिरिस गा, पढ़ के आएन, देखथन ते गजानन के एक ठन हाथ ह ओदर गे रहा, पानी गिरी रहा। हाँ, ओदर गे, ओला भितरात रहन, अब भितरान तहान त हमर बाबा रहा ते कथे, "बाबा, कइसे करथो रे?" ओ गजानन ला भितरात रहन, त ऊपर गजानन बइठार हो, दो कहा हो। वो कर बइठार रहेन गा, हमन आरती करत रहेन ते ह, अइसे कहत हन, लइका सुन तो, त हाथ ह टूट गे रे, वो बन जही, कइसे बनाहूँ? काड़ी कोचक देबो, जा। अइसे कहेन, अब उसने काड़ी कोचक देन, अउ गोड़ा तरी मढ़ा देन। अउ ऊंचे पूजा पाठ करे, भगवान जे करनी हे ते करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, हौ। कृपा हे भगवान के, आज बड़े-बड़े समिति बन गे, अउ गजानन ल अइसे मना देथे, हे नी? हौ। अब ये साल तो भिलाई में वहाँ मर्डर हो गे गजानन पक्ष में। डीजे के सेती एक झन टूरा कुसियार में मार दिस ते मरिस। ओकर घर के मन तीन झन मार दिन, चार मर्डर होइस। नानमुन बात हे। त देखो, धर्म काम करत हे, हे नी? धर्म काम करत हो तो मैं विवाद नहीं होना चाहिए। भगवान ल बइठारत हा, अउ डीजे बजाए बर ते मर्डर करबे जी। बड़ा विचित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ कहाँ चल देथे आदमी। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान। भाई, जहाँ आस्था होना चाहिए, तिहाँ हमन हिंसा ल पेश करत हन। ये का काम के पूजा करत हन ते? ओकर ले त अच्छा, वो नान नान लइका मन इसने खसर्रा गजानन बइठारथे ते बने, ओमे प्रेम हे, भगवान कते म नहीं हे जी। कइसे? वो डेकोरेशने करबे बड़े बड़े, बीच में भगवान रही का? नहीं, भगवान ला प्रेम चाहिए। सबसे ऊंची प्रेम सगाई, दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। त प्रेम राखव, हे नी? काकरो प्रति प्रेम हो, आस्था के प्रति प्रेम हो, तब जीवन में आनंद आथे रे भइया। हाँ, का नाम? हलधर प्रसाद जी के ओर से, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान 500 रुपया अर्पण करे हे। अब बलराम समझ गे, हलधर बलराम आओ, नी धरत हे वो नांगर ला, कोन जने ओला, अउ कहीं नी मिलिस होही गा। नांगर धरे, नांगर, वो नांगर में अतका पावर हे। एक दिन हस्तिनापुरी ल समुद्र में बोर देत रिहिस। हे नी, इहाँ कंवरो मन हावो रे कहे। नानमुन पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टिया, लवण्या, रुचि, बरबसपुर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे जनक जी, अइसे वो नांगर फांदे लगे, गांव मन ल कथे शिव जी के संदेश रे भैया, नांगर फांदना हे। कते भर्री में, जे भर्री में वो हंडिया गड़े हे, ठुआ वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा नांगर फांदे लगे ऊंचे, त नांगर चले जात हे, वो तो पोला पर रहा हे, गड़ा रहा हे तेकर। नांगर के नास गड़ गे, हंडिया के बारा में फंस गे, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल गे। अउ हंडिया निकलिस त पाछू नांगरिया मन अघवा गे। वहां रे हंडा निकले हे, कथे, "रहा तो देखन दे, दोखहा हो किहिस।" अब खोलिस जइसे नी, अतका प्रकाश होए लग गे त सबके आंखी चौंधिया गे ददा। कइसे? वो प्रकाश में दिव्य प्रकाश हो। ये जनक जी समझ गे बा, शंकर जी नांगर फांदे ल केहे ते इही कारण हे ददा। अब ये प्रकाश आत हे ते दिव्य प्रकाश, कोई मामूली नहीं। सबके आंखी चौंधिया गे, जनक जी हाथ जोड़िस अउ निवेदन करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? हाँ, शिव जी के आदेश से मैं नांगर फांदे रहेंव। अब इही आप दिव्य प्रकाश होथे त कोन भी शक्ति होथे, मोला दर्शन दो। जनक जी हाथ जोड़े हे, आंखी मूंदे हे, त सोन के सिंहासन में छोकरी प्रगट हो गे, हे नी? सात सखी एती, सात सखी एती, अउ सोन के सिंहासन में देवी बइठे हे ददा। तब 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हंव वो, गंगा जल। अइसे अब तुंहरे सेवा हे, तुही मन 16 सिंगार करथो, हमन करथन का? सब ल ताली बजाना हे, त कई झन अइसे टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। हे नी, सब ल ताली बजाना हे। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, 16 सिंगार सिंहासन में बइठे हे, भई प्रगट कुमारी। कइसे? कुमारी अवस्था में, जइसे राम जी प्रगट हो गे कौशल्या माता करा, भई प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में भगवान प्रगट होइस ना, तब कौशल्या हाथ जोड़ लिस, प्रभु, हे नी, तोला पुत्र रूप में मैं प्राप्त करे हंव, तब अइसने में थोरे गा लइका बने लाग। अउ लइका बनी त हाँसत रहय भगवान, हाँसे नहीं, लइका बनथे ते रोथे, अउ ते रोबे तब दुनिया जानही लोग लइका आगे कहिके। त तब भगवान ल रोवा दिस कोन ह? कौशल्या माता। माता म पावर हे, ये पावर हे दादा, भगवान ल लइका बना दिस। हाँ, बीजू राम साहू मड़ियापार से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? कन्या बन के, छोटे से कन्या आराधना करे लगे, माँ, मोला अगर प्राप्त होबे तब बेटी रूप में प्राप्त हो, छोटे बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, तब तो 16 सिंहासन में बइठे रहा के छोटे कन्या बन गे। जनक जी गोद में आगे ददा, कन्या ल देखिस तब तो मन आनंद होगे, हे भगवान। बस, तब बादर घेराय लगे, 12 साल के दुकाल रहे ते, बिजली चमके लगे ददा। चिड़ी। हाँ, बादर गरजे लगिस, गांव मन कथे बा, अब पानी गिरही ददा, अब ये कन्या आहे ना, ते जान मान के हानि बचाए बर आहे जी। 12 साल ले पानी बूंद नी गिरे हे, अब ये कन्या जइसे आइस हे, तब तो बादर घेराय लग गे, पानी बरसे लग गे। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे। सब ला गाना हे, पुराना गाना हे, ओल्ड गाना, वह डोकरा जमाना। पहिली अब्बड़ पानी गिरे, रच, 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 रच। अब के पानी ठिकाना नइ परे। अभी पानी कइसे गिरथे? पानी सीटी रे सीटी, पानी सीटी। वो पूरा बरसात ला नहका दिस। अउ समय बेसमय गिरथे पानी। अउ पहिली पानी हा, आषाढ़ सावन लग गे ते फेर सोच ले मुसरा के धार ददा। तब गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। 12 साल के दुकाल रहा हे, त धरती के प्यास बुझा के ददा कन्या ला सुनैना माता गोद में डाल दिस। हाँ, सुनैना कथे, "काकर बालिका हे?" "हमर ए।" कइसे? ओकर कृपा हे जो हमन ला प्राप्त हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नाम महाराज, त सतानंद महाराज ला दे दिन ओला। सतानंद कोन हे? राजगुरु हे काकर? जनक। अउ सतानंद काकर बेटा हे? गौतम ऋषि अउ अहिल्या के। अहिल्या पथरा बने रिहिस नी, ओकरे बेटा हे। हाँ, ते राजगुरु बने हे काकर राज में? जनक के राज में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतानंद देखिस तब तो हाथ जोड़िस, अरे, हे नी, आदि शक्ति का अवतार हे। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता जनम ले हे तिहाँ का कमी हे? एकर नाम महाराज नागर नांगर के नाश, हे नी? संत महात्मा के शक्ति से नांगर के नाश अउ धरती से उत्पत्ति होय सीता के बेरा, त कन्या के नाम, एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। एकर नाम जी सीता होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उत्सव मनाए लगे जनकपुर में, सब संत महात्मा मनात हे, जनक जी के दरबार में उत्सव होए लगे, सीता के जनम होए हे, हे नी? तो चलो, आपो मन अपन जगह में खड़े हो जा, सब ला नाचना हे छट्ठी में, सोहर मंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सोहर मंगल उत्सव, ओकर बाद फिर आरती करबो। चलो, सब ला खड़े होना हे, सब खड़े हो जाओ अपन जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर। ले नाचो। सोहर में सीता जी जनम उत्सव मनात हे, सब ला नाचना हे। तुमन जनक जी बन जाव, ए मन ह सुनैना माता बन जाव। सीता जी के माता अउ पिता, सब ला उत्सव मनाना हे जोरदार। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन मई मिला। लइका ला खेलाहू जी तुमन मई मिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, अलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, अलना डोलाए बर। वाह, उसने नहीं, तुमन तो सांप निकालत हे के सही फटफट फटफट करत। अब वो ताली बात ले चली, बइठे बइठे झलो, खड़े होय का मतलब? सब ला नाचना हे, झूम जा, मन आनंद हो जा। तब डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन मई मिला। लइका ला खेलाहू जी, तुमन मई मिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। यशोदा तेरो लाला वो नंद का दुलारा। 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 भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों के मन को भा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। भक्तों ने पूछा लाला, क्या कहना है सब? भक्तों ने पूछा लाला, क्या? नाम तेरा क्या? भक्तों ने पूछा लाला, क्या? नाम तेरा क्या? कृष्ण कन्हैया बता गयो रे यशोदा तेरो लाला। कृष्ण कन्हैया बता गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। चोरी चोरी माखन खा गयो रे यशोदा तेरो लाला। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सुंदर है ना, उही संत महात्मा के रक्त से धरती गर्भ से जन्म ले हे, ओकरे नाम सीता। कइसे? अउ तारा मैया गर्भ रहिस तेकरे, हाँ, बालिक बेटा होइस, ओकरे नाम अंगद होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, एका नाम जी अंगद होही। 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 बलिया में नंगत होही। बलिया में नंगत होही। बलिया में नंगत होही, होही। जय हो। एका नाम जी अंगद होही। एका नाम जी अंगद होही। ये बात हे। तो बाली कहे लगे संत महात्मा मन कथे, बीरज नाम के बानर रहिस, अतका ज्ञानी रहिस ओ हा। कइसे? अब बीरज कोन हे? केसरी माता के ओकर ददा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी? हाँ। अंजनी माता, केसरी के पत्नी अंजनी, अउ अंजनी के ओकर, हाँ, पिताजी हे, मतलब बजरंग बली के ओकर नाना हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीरज नाम के बानर, अउ ये हा वेद पुराण के ज्ञाता रहिस हे, उही बाली के ओकर बेटा के नामकरण करे हे अंगद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बल में नंगत होही बाली, ते वरदान पाके बल पाए हे, लेकिन ये जन्म से बलवान हे। संत महात्मा कृपा हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। तब तारा गर्भ से जन्म लिस हे, ओकरे पुत्र के नाम अंगद होगे। अब माता मंदोदरी के गर्भपात होइस, अउ बहते हुए साधु मन के रक्त के साथ में धरती गर्भ से जन्म लिस, ओकरे नाम सीता। प्रेम से बोल सीता मैया की जय। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, अउ कल जल्दी आना हे, 11 बजे कथा में बैठ जाबो, हे नी? अउ कल समापन के दिवस हे, हाँ, अउ काली हमर मन के विदाई घलो के चढ़ौतरी, हाँ, रखिया बरी, मुनगा, जिमी कांदा, जे मुनगा नी लानही, ओकर मुनगा सुखा जाही, मैं बता देत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, अब आरती की तैयारी कर लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, हाँ, भजन के करत ले आरती की तैयारी कर लो। झूम जा, मन आनंद हो जा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाँ, तो आ जाओ, आरी पारी आरती, आरती करत जाहू, दूसरा ल देत जाहू, सबो कर ली आरती, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 के आनंद लेके घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय। लोग लइका ब्रह्मा सब बनाने वाला हे, ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, वो 12 महीना बनइया हे बिचारा। ये बनातेच हे, कई झन के समय आ जाथे, एको ठन हाथ वाथ ल चिकनाए बर भुला जाथे। नित गोड़ ल, अरे जा रे तोर दई कल्लई होथे कहिके भेज देथे। उही पैदा आथे त पोलियो पियाए लागही बहिनी, एक दहार पोलियो हो गे कहा, हे नी? वो समय आ गे दादा, समझ जा, कतका डल, कतका चिकनही, कई झन ल खसरत भेज देथे। ता, अउ माता मन ल बने बना दे, तुमन ल चिकना दे से। इमन घरेच में रथे कहे, अउ हमन ला यहाँ डारा खाना। ते अब भी मुड़वाजी, बिहनिया कन बर पेड़ पीकी फूट जाही। हैं? हम प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रण कर्कश राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। एला ज्यादा मत बढ़ाना, एक झन सेट करो ना। एला कम कर, टूटी। वो एक दांते एक थस गड़बड़ हो जाथे। बढ़िया सेट रथे। एक झन करो भाई। अउ भाई कान फूटे सही लाग गई, गड़बड़ हो जाए, कम होई तहु नहीं बने। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, हाथ ऊपर जोरदार ताली बजाना। जय सिया राम भरता प्रिया राम। जय सिया राम भरता प्रिया राम। जय सिया राम लखना सिया राम। जय सिया राम। हाँ, बोल बता दे, फोहा खाइसे का? त लाख काम छोड़ के भोजन कराओ अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। कइसे? भोजन पाबे त शरीर पुष्ट होही अउ भजन करबे तब आत्मा पुष्ट होथे, हे ना? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। जय सिया राम भरता प्रिया राम। जय सिया राम भरता प्रिया राम। जय सिया राम लखना सिया राम। जय सिया राम लखना सिया राम। जय सिया राम भरता प्रिया राम। जय सिया राम भरता प्रिया राम। जय सिया राम लखना सिया राम। जय सिया राम लखना सिया राम। जय सिया राम भरत प्रिया राम। जय सिया राम भरत प्रिया राम। जानकी जीवन रामा संतन सुख धामा। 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 दिया जाए। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, दुर्गा मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। ये भुलाना नहीं, नारी मन बर पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर मय दानव के राज में, हाँ, तारा मंदोदरी माता सुंदर जीवन बिताए लगे, शिव जी के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भोलेनाथ जोड़ी जांवर बनइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो बोल बम जात हे टूरा मन, कच्चा चड्डा ल पहिर के फोरक परत ले रेंगत रथे। ये हो, काय हो, भोले बाबा जय हो। गांव गांव करिया हे, भोले बाबा करिया हे। कते कर हे, मरे बर हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा भोलेनाथ महाराज। प्रेम से दुर्गा मैया की जय। तो तारा मंदोदरी दोनों जन शिव जी अभिषेक करत हे भोलेनाथ, हे ना? कृपा। तीन लोक 14 भुवन में शंकरे जी पूजा होथे। तरी धार अउ लोक हे, हमरे सही आदमी अउ हे। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। अउ नागलोक में शिव जी के चरण के पूजा, मृत्यु लोक में, हे नी, लिंग पूजा, अउ देवलोक में शिव जी के सर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाए हे भोलेनाथ महाराज। तग दुनिया के देवता, एला बजान ढोलक ला फोर दिही हो। कम से कम ताली ल त बजाओ। ता दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करे का गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर तारा मंदोदरी दोनों झन शिव जी के आराधना करत हे। मंदोदरी पूजा करिस अउ निकल गे गा। तारा मैया पूजा करे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे मंदोदरी निकले हे त रात भर नी सुते हे माँ। काकरो मर्डर करही ते सुतही वो? न बाली सुतिस, न रावण सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सदगति मरे हे तेकर सम्मान हे, ल जान सुन के मारे हे। कइसे? हाँ, हमन नान नान रहेन गा, अउ पढ़ के आत रहन त एक झन डोकरा फांसी हो गे रहा, अउ झूलत रहे वो। अइसे चाबे हे जीभ ला वइसे। हव, लइका ठाकुर हमन का जानन, अच्छा झूलथे यार। अब घूम घूम के देखेन, ओतका जुवार बने लागिस, ओतका जुवार। हे नी, रात के भात खा के सुतेन तहन झूलिस। मैं 5 दिन ले नी सुते, मैं उ दिन ले नी जांव, फांसी हाथ दे जा, तो नींद खराब करना हे। सदगति मरे हे तेकर सम्मान हे, दुर्गति का सम्मान। तो जीवन में कतको बड़ कष्ट आ जाए, मरे के रद्दा ल मत अपनाओ भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। कइसे? ये मानव तन मिले हे ते बड़ा दुर्लभ से मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मानव तन ल पाके आजकल हमन हा नान नान गलती करथन, हे नी? दई ददा कहि दिस त जवान टूरा मर गे। हे नी, दू बात कहे नी सकते तो जनम दे दे, अउ गलती हे तब तो कहाथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पढ़त लिखत हे आजकल, पढ़ई में ठिकाना नहीं, वो जब ले मोबाइल आगे सबके जीवन बिगड़त हे। हव, विज्ञान बने हे दुरुपयोग करे, हमन दुरुपयोग करत हन। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे। पहिली घर वाला कन्हो डहर ले आ जाए त माता मन घबरा जाए, मुंह ला ढांके अउ पानी दे, लेन गोड़ धो ले, ले मैं चाय बनात, मत बनावो, पानी भर ला लान। कइसे? घर में शांति नहीं हे त कहाँ शांति रही, तेला बताओ। पुरुष के शांति नारी हरे अउ नारी के शांति पुरुष हरे। ये वो टेंशन में हे त तोला शांत करना हे, ते टेंशन में हे त तुमन शांत करा। कइसे? त आजकल तो टेंशन ला घरेच वाली देथे त कइसे करबे, तमाशा हो गे। घर में आए त तोला लक्ष्मी माने, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, तो लक्ष्मी मान के लाने हे ना, त लक्ष्मी बरोबर काम करव। खंडहर हे तेला महल बना, महल खंडहर झन बना। कइसे? आजकल कई झन मन तो हम अपन माँच घर के बुध में गए, जब ले आए तब ले अपन दईच घर के बड़ई मार गे। हमर माँ, हमर माँ, तुमन ला नइ कहंव दई हो, हमर गाँव डहर का। एमन सुकुरदुम हो जात, हमरे डहर लहुटात हे दई कहि। हमर गाँव डहर कहत हो, हम तो पहिली आए हन बरबसपुर में, का जानत हन। कते दई दई कथे ते। अउ जे कहत हो ते समझ जाव, अउ का। कइसे? कई झन माता मन हर बात में अपन दई घर के। हई नहीं, वो कन्यादान कर दिस ना माता पिता, त जम्मो बोझा ह पति ऊपर आ। अब पति जइसे राखे, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बनाव, जोन परिस्थिति के हिसाब से ढल जाय, वो आदमी सुखी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन हिसाब से परिस्थिति ल मत बनाव। अउ मइके में बेटी मई राजरानी, चाहे गरीब घर के बेटी हो, चाहे अमीर घर के हो, मइके में सब ले अघवा खाही। मैं खात हंव, भूख लागत, अब जान बेटी खा डार। अउ उही ह ससुरार आबे तब विपरीत हो जाथे, सब ल खवाबे तब ते खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हई नहीं? हाँ, उही ला नइ समझ सके बहू बेटी मन। रात दिन हम तना नना हो गेन बहिनी, हमर माँ घर कहाँ कहाँ मोला इहाँ दे दिस। हर बात में हमर माँ, हमर माँ। हई, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। त तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे भाई। हर बात में माँ, माँ कथे नी, त वो पति देवता का अपमान होथे। नी सके ते मन भदा भद देथे, अउ जाओ। अब भाई, अब तोला इहाँ नी सुहाथे त दईच घर रबे। टूटा दान होथे, ता, ये 2 साल हो गे मैं पेपर में पढ़े रहे। नावा नेवन्नीन के तलाक हो गे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता दिन बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाई नहीं दुखाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब 8 दिन ले नी नहाही ते बसौना ल कते राखही गा। इहाँ एक दिन नी नहाबे त बस्साबे। कइसे? सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले निकलत हस त सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। ये शरीर बस्साना चाहिए, भोरहा मत रह। कइसे? अभी एडवर्टाइज दिही गर्मी में, विज्ञापन टीवी मन में, एक झन बस में अइसे खड़े रथे, डंडी ल धर के, अब सीट पूरा फुल हो जाथे, त बीच ल धर के नी खड़े होथे वो बस में, त एक झन कतका फीजे रथे, एक झन नानचन ठेमना, अउ लस ले ब्रेक मारथे, ब्रेकर में नी, वो ठेमना ईच में झपा जाथे। कइसे? 1 मिनट के हमन बदबू ल नी सह सकन, हई नी? त शरीर का 8 दिन ले नी रहे ते माईलोगन ला राखही कोनो? त माता मन लक्ष्मी के स्वरूप हो, अउ स्वच्छता ल अपनाव। बिना स्नान करे तो रसोई कुरिया म जानाच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रात तो चाहा पिए बर मरत रथे बिहनिया ले। अइन हम पीबो तब हमला बने लागही दई। हमला धकर धकर लागत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, कम से कम अपन हाथ ला बनाव, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, महल हे ते खंडहर बना दे, तो लक्ष्मी मान के नाने हे तब बहू बेटी नावा आथे त कलश राखे रथे, कलश। कलश नी उंडा हे तुमन? नावा कलश, हई नी? कलश राखे रथे, ले बेटी, एला उंडा दे के। जीवन में एक घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे बेटा। वो बना के आथे, ते नी उंडाय, वो तो उंडा डारे हे, के घर ला उंडाही अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये बात हे दादा, त लक्ष्मी माने हे, कम से कम लक्ष्मी जइसे कर्म करो। कई झन बहू बेटी ल देखे हे ना मन, अई सगा हे बेटी, रांध दार नहीं, अउ अब लेन मा पुर जाही, खंग जाही, त रांध दूं। पांच झन बर रांधे ते 10 झन ल पुर जाथे। अब ओकरो बर बांच, अई खंगिस का या? नहीं खंगे मां बांचे। कइसे? काबर लक्ष्मी ना, ओकर मन में संतोष हे। गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। जेकर मन में संतोष हे ना, प्राप्त हे तेला पर्याप्त समझ गे, त समझ गे ओकर जीवन में संतोष धन आना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दरिद्र गरीबी ल नी कहाय। कइसे? दरिद्र कोन ल कथे? कतको धन हे तब ले ओकर दरिद्री जात नहीं। अउ आ जातिस, अउ आ जातिस, उही तो दरिद्री हे। कइसे? जो प्राप्त हे उही पर्याप्त समझ गे, त समझ जाव ओकर जीवन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के आराधना करत हे तारा अउ मंदोदरी, अउ शिव जी ल कई अनेक प्रकार के वर देवइया हे भोलेनाथ महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मांग ले, अवघड़ दानी कथे ओला। हव, अउ तोर भाग में मांगे ल जानबे त, इहां कतको पुजारी हे, लेकिन मांगे ल नी जाने ओमन वरदान। कइसे? सब बोल बम जात रहय गा, सावन के महीना हे, हे नी? ओ छोकरी, छोकरा, डोकरी, डोकरा सब बोल बम जात। अउ कैलाश ले पार्वती अउ शिव जी देखत रहय मृत्यु लोक ल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम। अइसे सब ला हाथ ला टांगना हे, जे नी टांगे तेला भक ले देवल। उधार जाए एक तो ना उठो, हा का भी कही। अब हाथ ला टांगो दाई ददा, तहू मन बल करव ददा, ये मन हिच गही। त गा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ सब बोल बम जात रहय, पार्वती कथे, देख तो मोर बेटा मन कतना सुंदर बोल बम आत हे वो। शिव जी कहे लगे, पार्वती, ये सबो झन भगत नी होय। कइसे? कई झन चप्पल चोराय ला आथे, हे नी? कई झन रैचुली झूले ला आथे, कई झन मन गांजा पिए ला आथे। कइसे करबे? कई प्रकार के भगत हे। अब ते उसने कथस भोलेनाथ, कतक सुंदर बेटी बेटा मन सब दर्शन करे ला आथे, तोर ऊपर जल अभिषेक करे ला आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहिथे नी जानस पार्वती, ये कलयुग में कइसे कइसे आदमी हे ते। कइसे? हव, मैं जानत हंव, कहे लगे ते जब होथे तब उसने कथस। अइसे कहिथे, चार झन जात रहय, डोकरी डोकरा, 80 साल के डोकरी होगे। कइसे? 85 साल के डोकरा, अउ ओकर बेटा बहू मन ओला बोल बम लानत रहय। कम से कम दूसरा ल नी देबे, नी देबे, ए दे मन ला वरदान दे दे वो। हैं? रेंगे ल नी सकत हे बरोबर, ते मन ला बोल बम लानत हे। एकर बेटा बहू मन घलोक जोरदार हे। अब ये डोकरी डोकरा मन घलोक, अरे एकर भागे में नइ हे वरदान वो, त काला दूं? कइसे नी रही? देबे ते नी रही। अइसे किहिस, ले सांझ के जाबो उंकरे घर के। अब बोल बम ले वापस होइन, त सांझ के शिव जी अउ पार्वती उही डोकरी डोकरा घर चल दिन गा। शंकर जी देखिन त तो डंडा सरन गिर गे। तोर बोल बम गे रहेन प्रभु, अब ओकरे सेती त आए हन तुंहर घर। बइठिन, हाँ, तीन वरदान दूहूं, तीन वरदान में। अब तीन वरदान में का मांगहू, तेला मांग ले। डोकरी अघवा गे गा। 80 साल के डोकरी। देखा तो हस बाबा, मोर गोड़ हाथ सरी कोचरा गे, रेंगे बुले नी सकंव। हाँ, पार्वती कहाथे, कहीं बने मुक्ति मांगही दई कहा। शिव जी कहे रहय, देखबे मन कइसे वरदान मांगही तेला। कइसे? डोकरी कहाथे, 80 साल के मैं रेंगे बुले नी सकंव बाबा। शंकर जी सौंहत आहे, पार्वती आहे, अउ आदमी तृष्णा ल देख कइसे मांगथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रेंगे बुले नी सकों, गोड़ हाथ अब्बड़ पिराथे बाबा, रात भर नींद नी परे, कइसे करंव? तब वरदान दे बर तो आय हों दई, का मांगबे त मांग ले। त एक काम कर बाबा, वरदान दे बर आय हस ना? हाँ। त पहला वरदान में मोला 80 साल के डोकरी हों तेला 16 साल के छोकरी बना दे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 साल के छोकरी बना दे। शंकर जी कथे तथास्तु, जा। 80 साल के डोकरी 16 साल के छोकरी बन गे। झम झम रेंगत हे, वो डोकरी 16 साल के बनिस हे, डोकरा के दिमाग खराब हो गे। अरे, ये 80 साल के डोकरी मरे के लइक हो गे रहिथे, वो छोकरी बन गे रे। महूं ल वरदान दे महाराज कि। पार्वती कथे, यहू छोकरा मांगही दई, मैं छोकरा बन जांव कहिके यहू कही, अइसे कहाथे। वो तो डोकरा के दिमाग खराब रहय। कइसे? शिव जी कथे, तहू मांग ले न बाबा। कथे, एक काम कर महाराज, पहला वरदान में मोर डोकरी 80 साल के रिहिसे, तेला 16 साल के बना दे। कथे, हव। दूसरा वरदान मांगत हों, हव, ये छोकरी बने हे, तेला कुतरी बना दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा के दिमाग खराब हो गे, एला कुतरी बना दे, कुतरी बन गे। हे, करत जीभ ल लमा हे दौड़त। ओला देख डारिस ओकर बेटा ह गा। बेटा ह भाई, माता हे वो, अब माता बने रही, छोकरी सुंदर हो रहिस हे, अब कुतरी बन गे। बेटा दौड़त आगे, भोलेनाथ, महूं ल वरदान दे कथे। अब तीन वरदान दूहूं कहे रहे हों जी, हे नी? दू वरदान हो गे, एक वरदान में तोर दई छोकरी बनिस, दूसरा वरदान में तोर ददा ओला कुतरी बना दिस। अब एक वरदान अउ बांचे हे, कइसे मांगबे तेल मांग। अइसे किहिस, अउ का मांगहूं महाराज, कइसे? हमर दई जइसने रिहिस तइसने अउ बना दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 80 साल के 80 साल डोकरी बन गे, त शंकर जी अउ पार्वती सौंहत गे रिहिस ओकर घर में, तब ले ओला वरदान मांगे ल आइस। ज्यों के त्यों हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल इही म हमन भुलाए हन, भगवान सब जगह हे, कहाँ नहीं हे भगवान? तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। जेकर राम कथा होथे, भगवान के, हाँ, कथा होथे, ओकर सकल तीर्थ के निवास हो जाथे। तोला कुंभ मेला जाए के जरूरत नहीं, उहाँ भगदड़ होथे, मरत हे आदमी। त गा, कई झन ल खून दिन, कतको मर गे, कई झन पुलिस वाला मर गे, ओकर कोई गिनती नहीं हो। हव, ते सुते रहे, तोर सेती जी खून दिन। कइसे? ये सब बात हे बाबा, एकरे सेती सियान मन कथे, देखव, हे नी? हव, घर में नांग देव, भिंभोरा पूजे ल जात हते, तीर्थ यात्रा मत जाव कहिके नी कहंव गा, ओकर महत्व हे, लेकिन समय देख के जा। अतका आदमी हो गे हे, त उहाँ जगह नहीं हे, तिहाँ जाके कइसे करबे? हे नी? अउ लोग लइका कोई रोल नहीं हे, मैं बता देथंव। हाँ, भगवान सब जगह निवास हे, इनके जे जगह कथा होथे, ओकर सकल तीर्थ के निवास हो जाथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। वो कुंभ मेला इहिचे आहे अभी, बरबसपुर में। तोर मन में प्रतिज्ञा कर, तोर मन में संकल्प ले, मैं कुंभ स्नान करत हंव कबे, कुंभ के पुण्य मिलही, हे नी? हाँ, अयोध्यापुरी में हंव कबे त अयोध्या पुण्य, जगन्नाथ में हंव कबे जगन्नाथ के पुण्य। कइसे? जो इच्छा करिहैं मन माही, इच्छा करबे तेला भगवान पूरा करथे, अउ पूरा होथे, तब आदमी भगवान के शरण में हे जी। नहीं तो नियति से आदमी जात बड़ा चतरा जात, मैं बता देंव, बिना फायदा कोई काम नहीं करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी घलो प्रकट हो गे नी, तब ले आदमी वरदान मांगे नी हे। तो एक चीज के मांग मत करो भगवान करा, भगवान कर मांगना हे ना, हाँ, त प्रभु ते जानत हस, ते जनम देवइया, मोर परिवार सुखी रहा। हाँ, लांघन जगा जरूर, लेकिन सुता झन लांघन महाराज। साईं इतना दीजिए, अउ जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, अउ साधु भूखा ना जाय। कोनो अतिथि आगे, ते कम से कम एक मुठा भोजन ल पा के जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका हमला बना के राख, अउ अभी कोई गरीब नहीं हे जी, भगवान के दया से। पहिली अब्बड़ भूखमरी रहिस हे, लेकिन अब कोनो हे भूखमरी? कइसे? सब ला दाता बना दिस भगवान। अउ कोई भिक्षुक आ जात हे, त बिल्कुल ओला दे दे, अपन आप में गर्व महसूस करो, हे भगवान, हमला देख लइक बनाए हे, तब हमर कर कोनो मांगे ला। आजकल हमन ह कोनो आथे, तेला गारी देथन, भिक्षाम देहि माता, तोर ददा भर दे। जांगर ल बोहे हे कथे, अरे भाई, भगवान ओला उसने बनाए हे, मंगइया बना दे, तोला दाता बनाए हे। देख लइक हे तब तोर घर में आए हे। अरे कुछ न कुछ दे दो। एक झन माता उसने घुसिया गे गा, लिपत रहय गोबर में, पचघुच्चा, पहिली कहाँ टाइल्स वाइल्स, अब तो टाइल्स में लिपबे त मरे बर हे त लिप गोबर में, टाइल्स ला थोरे लिपबे रे बाबा, छलन के गिरबे, इहाँ ले उहाँ फेंकाबे। कइसे? अउ पहिली अंगना दुवार ला रोज लिपे माता मन, बिहनिया ले उठे चूल्हा चुकी लिपत लिपत अंगना दुवार सब ला लिप डारे, गोबर घोरे हे, सूती चेंदरा, अउ एक झन माता लिपत हे, अउ लिपत लिपत अइसे पचघुच्चा लिपत लिपत आत हे। अब उही डहर ले एक झन मंगइया ह, त गा, चें-कों रे-कों कहे, त श्री राम जय राम, जय जय राम। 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 चें-कों रे-कों, चें-कों, चिकारा बाजत हे। अउ चिकारा बाजत रहय तेला देखिस हे, माता लिपत रहय ते ह। साधु सिद्ध पुरुष हे वो, भिक्षाम देहि माता राम। जे पाथे ते आथे मांगे ला, रोज धुरकी धर धर, उतान नी जाव। आँखी ल मुंदे हे बिचारा, भिक्षाम देही, चेंको रेंको, तोर ददा भर दे हे कि तो महात्मा ल का मतलब हे, हे नी? चेंको रेंको, फेर किहिस ओ, भिक्षाम देही माताराम। घेरी बेरी भिक्षा कथस, ओ लिपत रहय, तिही म फेंक के मार दिस गा। पोतना म साधु ला, फद ले चटक गे छाती म साधु के। साधु आँखी मुंदे रहिते, बट ले देखिस, रब ले झोंकिस ओ पोता ला, हे नी? अब पोतना ल झोंकिस हे, तब कहे लगे, "वाह भगवान, आन दिन काकरो घर जांव ते दार चाउर दे ते खिचरी बना दे, दूध दही दे ते तोला भोग लगा दे।" कइसे? हाँ, आज पोता मिले हे, हे नी? हाँ, खुश हो गे, हाँसे लग गे साधु। कइसे कइसे भगत हे दान करइया, हे नी? दुनिया में ये पोता ल फेंक के मार दिस। अच्छा करे दाई, पोता दे दे, जाई दिन के आते तोर घर में पोता आही किहिस। ओ साधु, मोला पोता दान करे हस, तोर घर में दिन के आत ले पोता आही किहिस, अउ हाँसत ले चल दिस, डोकरी मारे रहय ते तिजरा झकोर दिस। हई, एला मारे हों ते मोला वहा नाती नतरा के आशीर्वाद देथे दाई। साधु हाँसत ले गिस, ओ सूती चेंदरा हे दादा, गौ माता के गोबर में लेपन हो रहय, ओला धो दिस कहाँ? गंगा में। अउ धोइस हे, सुखो दिस, अउ एक ठन धागा ल निकाल के ओला बत्ती बना दिस। अब बत्ती बना के भगवान के मंदिर में जोत जला, प्रभु, आ दान में ही मिले हे। आन दिन दार चाउर मिले तोल भोग लगांव, आ दान में फरिया मिले हे, कइसे करंव? एला जोत बना के जला देथंव, अब मोला दान में मिलिस त मैं कहि पारे हंव, जा तोल पोता मिलही कहिके, मोर बानी ल सफल कर देबे प्रभु। ये, अब वो चेंदरा के जोत जला दिस ओ, तब जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। भगवान ला आराधना कर दिस अउ दीपक जला दिस गा भगवान के दरबार में। ये दे, हे नी? दिया जला दे हे, उही दिन के आत ले सुंदर ओकर घर नाती नतरा आगे, साधु पहुंचिस उही समय में। चेंको रेंको कहे, भिक्षाम देही माताराम। देखिस ओ डोकरी दौड़त ओकर नाती ल धर के आइस गा अउ चरण में सुता दिस, गुरुजी, ये तोरे कृपा ए। हाँ, एक दिन तोला पोता म फेंक के मारे, अउ ते क्रोध नइ होय, जा तोर घर पोता आ जाही कहिके। कइसे? आ तोर आशीर्वाद से मोर घर पोता आगे प्रभु। ता एक बोरी HMT चाउर दे दिस। मन में संतोष राखा, जो भी देथे नी वो चीज ला, हाँ, स्वीकार करो, भगवान के दे। हमर गुरु जी कहा, देखो बेटा, दुनिया में घूमत हो ना, त सबको जगह सम्मान नइ मिले जी। कोनो अपमान करइया घलोक भगत मिल जाथे, वो अपमान करत तहू भगत हे भगवान के। कइसे? अपमान ल घलोक सम्मान कहिके समझ जाबे ना, तब दुनिया में चलबे। ये दे। हाँ, तो भगवान के कृपा हे वो। हाँ, वो अपमान करत हे, ततका जुवार तहू भिड़ गे नी, त फेर तोर अउ ओकर में का अंतर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान एक दिन ओला झुकाही, तोर अपमान करत तेला, तोर सम्मान करना पड़ही ओला। ते ओकर भरोसा म रह, वो तोर अपमान नइ करे, भगवान के अपमान करत हे। हाँ, अब भगवान के अपमान करबे तेला एक घांव भगवान सहि जाही, लेकिन भगत के अपमान करबे तेला, ओला नइ सहे ददा, ओकर सजा ल भगवान दिही, तोला करे से कोई मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मंदोदरी माता जइसे निकले हे, एती त रात भर एमन सुते नइ रहय, मर्डर करे हे ते मन। रावण आथे, अरे, ओ बेंदरा कहाँ कहाँ आगे, ओ कन्या ल मैं लाने रहितेंव। अब फेर भ्रमण करत आथे पुष्पक यान। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को, अरे मोहित हो आया। मोहित हो आया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही ये सब बात हे सुंदर। रावण देख डारिस मंदोदरी, कथे, "अरे, आज वो बानर नइ आय, आज ये कन्या ल मैं लेगहूं," कहिके ये पूजा करके निकले हे, तेला टाप ले धरिस अउ चढ़ा लिस पुष्पक यान। अला ला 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 कही, हे नी? मंदोदरी कथे, "छोड़, छोड़," अउ काला छोड़ही। ता चढ़ा लिस अउ लेगत हे रावण कहाँ? लंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मंदोदरी सुने रहा, कइसे? मैं गर्भवती हूँ दाई, अउ अगर ये रावण जान डारही, तब बड़ा दुष्ट हे, मोला जियत काट दिही, कइसे करंव? त सुने रहा रावण के अट्टहास में गर्भपात हो जाथे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण हाँसथे नी, तेमे गर्भपात हो जाथे, कइसे करंव? ये तब मंदोदरी कहे लगे, "महाराज, आपके बारे में संत महात्मा मन बताय हे नी, चलत दसानन डोलत यवनी, आप रेंगथो त वहाँ धरती डोलथे, अट्टहास करथो त वहाँ पर्वत भसक जाथे। अरे, शंका हे क्या?" अइसे किहिस गा। हाँसे बर हाँसबे महाराज, लेकिन यहाँ अधर में झन हाँस, हम गिर जबोन दाई। त कइसे? गंगा के टाप में उतार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्पक यान गंगा के टाप में उतार दिस अउ उतरिस त मंदोदरी माता छाती भर पानी में प्रवेश कर लिस गंगा में। रावण हाँसे लग गे, "अरे मंदोदरी, तोला अतका डर हो गे हे मोर अट्टहास से, वाह, धरती हालथे।" कथे, "महाराज, हम पानी में रबो दाई।" काबर? गर्भवती हे ना, अउ गर्भपात हो जाही, रावण जान डारही, त उही कर काट दिही। अउ गंगा में गर्भपात होही त बहे जाही। हाँ, रावण ला जानकारी नइ होही। यहाँ मंदोदरी मैया उही गंगा में प्रवेश कर लिस। ता गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। जइसे रावण अट्टहास करिस नी, त सही माता मंदोदरी गर्भपात हो गे, अउ गर्भ, हाँ, बोहाय लग गे गंगा में। हाँ, माता मंदोदरी हाथ जोड़िस, "माँ, तोला जगत तारनी कथे, ये पिंड बोहात तेकर रक्षा कर देबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी स्नान करिस, अउ स्नान करके रावण सन में लंकापुरी चले लग गे, अउ गंगा में कच्चा पिंड बोहाते बोहाते आत रहय गा, त तरी घाट में साधु मन नहात, कते साधु मन? जे मंदोदरी के पालन पोषण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साधु मन स्नान करत रहय। देखो, गंगा जगत पावनी, कइसे? हाँ, अउ प्रणाम करके नहाव, चाहे बोरिंग में, कुआं में, तरिया में, टंकी के पानी में, गंगा तो का, हे गंगा मैया के पाँव परो नहा, अउ बिना पाँव परे जझरंग तरिया में कूदथे, उला जोंक धरथे। अब ये दई ये ददा, पाँव नी परबे, सजा नी भोगबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रणाम करके स्नान कराव। हव, अब माता मन अब्बड़ जुवार ले नहात हव, हमन हरन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अब माता मन आधा घंटा के 2 घंटा लगे, काबर? एड़ी रगड़थे, सी सी कही, वो पचरी छमना उखड़ जाय। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवा रहे जी? कथे एड़ी भर मसक दे, तोर ददा ल बाँची हो। वहाँ दर्रा पथरा, टोड़का पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लाइट के रगड़। अउ इही मन सके हमर खर्री ओदर दे। ता गा, एको कनी लगड़े बिना एकर जी नी जुड़ा। ता तो लइका मन नी नहाय गा, एकर मन करा। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते हा। ता काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रहिथे नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी सी कथे, छोड़ ना वो छोड़। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कइसे? कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन, नहाथो त सी सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे। अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। हे नी? श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक दे। उहल धारदार पोतनी, चूल्हा चुकी लिपे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा दे। लिपे लागही ना, त सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुआन मंजन बोजे, चाहा बन गे वो, वो बोजे ते काला उठे, चाहा बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके नी जाय बखरी दा, त कइसे वो लिपत जी कर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वही जूठा पोतनी में अंगना द्वार चूल्हा चुकी वो देवता पल्ला भाग दे। पच पच ले थूक के रे, लिपे ते में देवता रही जी। तागा सुरहीन गइया के गोबर मंगाई। सुरहीन गइया के गोबर मंगाई। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। कइसे? नशा से मुक्ति पाओ। हाँ। जीवन में आजकल वही चीज बढ़ गे, हर चीज ला देखबे त नशा में अग्रसर हे। हव, माता मन मंजन, त कोरोना काल में कई झन दाई मोर जी छूटे सही लागत हे बहिनी। एको खुराक होई नहीं हे बहिनी, नहीं। 200 में ले ते तोरा थोरे दे दिही बाबा। 200 मंजन ले गा कोरोना काल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी धंसे बर दे दे या, मोर नी पचत हे, पेट ह फूलत हे कहा। कइसे? अब नहीं छे बहिनी, मोरे बर नहीं हे रे, तोला काला दूं। कइसे? 200 में ले ते तोर पेट फूले, कहीं फूले। कोन दी नशा म अतका व्यस्त हे आदमी। हव, छोकरा मन टूरा मन ला देखबे, अइसे हलात रथे अइसे। एक दिन अइसे करत रहा एक झन, मैं कथों कहीं पिरात हे जी, नहीं, हलात हंव कथे। तीन चार ठन ल अइसे मिलही हलही अउ डारही। हाँ, ओकर मुंह देखबे त कहाँ कहाँ देखे हो राजा रहा के। वो तो दांत में खैरी रथे गा, रापा म खड़ो होबे त नहीं निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे। 4 साल हो गे बाबा, छोकरी नहीं मिलत हे कर। अउ गुटखा खाबे। अउ कई प्रकार के नशा हे, गुटखा के बात नहीं हे। कइसे? अउ गुटखा ल खाई ते सब ओल पीही। ये चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन घलो कुछ नहीं, बोजे रथे मंजन। नावा बहुत निकाला होगे। हमर छुरा राज में करकरा गांव हे गा, मरार बस्ती हे, पटेल। अब बखरी वाला हे, बारी बखरी हे, नावा बहू आइस। अब ले वो बहुरिया रांधबे तेहा, हमन जात हन, तोर ससुर आही तेला खाय ल दे देबे। अब घर में कोनो नहीं हे, कहिके वो मंजन ल जमाय रहा बिचारी। बोजे, ओतकी जुआन ओकर ससुर आ गे। हाँ, देवो बासी माता राम के। किहिस वो। वो बोजे हे ते। अब भाई तैं एकर हाथ मुंह धोत ले, अपनो मुंह कान ल नी धो डारतिस गा, त बोजे छे दुखही। अब बासी ल धर के आइस। हाँ। अउ डोकरा कर जइसे बासी ल मढ़ात रहय, का साग ए दई किहिस वो। त उम्म कबे त थोरे समझही वो। कइसे? एक घांव उम्म चल गे। अब का साग ए कहात हे तब तोला त बोले चला लागही का? अइसे नीरत रहय बासी ल धर के, आलू ए किहिस वो, लदलद ले मंजन ह गिर गे बासी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ससुर अइसे देखथे ते, चल, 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 हमर घर के लइक नहीं हे ते। ते पहिली दिन ले गोला गिरात हस। कइसे? त दूसरा दिन के का ठिकाना? देख, वो नावा बहुरिया के निकाला होगे, काबर? वो 2 रुपया के मंजन के सेती। त जीवन ल बर्बाद मत करव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े समस्या नशा हे। अउ आजकल उही म जीवन बिगड़त हे, वंश आगे नहीं बढ़त हे। शराबी होगे, जुआरी होगे, गांजा पियत हे, गुटखा खात हे, मंजन करत हे, अतना नशा हे, संभाली शरीर हे गा। कइसे? नशा खून में पानी होगे, हे नी? कन्हो डाहर ले लड़की मिली गे, अब मिल गे त वंश आगे नहीं बढ़त हे। वो बहू ल गारी देथे, सास, कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही, सब घर के नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं नहीं, वो बहू ल गारी झन दे, तोर टूरा जरहा हे। मैं सोझ गोठियात हंव, मैं समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, पेड़े के ठिकाना नहीं हे त फल फूल के ठिकाना रही गा? कइसे? त कम से कम तोर बर प्रेम नहीं हे जीवन के, त अपन वंश ला आगे बढ़ाए बर तो सोचव, कम से कम नशा से मुक्ति पाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही ताना सेती कई झन बहू बेटी के जीवन बिगड़ जात हे। ये पतिच खराब हे त पत्नी का करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे भाई, त जीवन ला ऐनी सुरक्षित रखना हे, वंश ला अच्छा रखना हे, परिवार ला बने बनाना हे, कम से कम ये नशा से मुक्ति पाव। अब इही बर्बाद करत हे भारत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा हो गे नहीं तो भाई भाई नहीं समझे। त गा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई।